अउ घर के आदमी जाबे, ते कहीं नहीं आय, ये दे मला करो बेटा हो, ते दे मला करो बेटी हो, अइसे कथे त फबतिस हो। सुन ना वो। हाँ। अउ ये कहाँ हे बेटी, पूजा बेटी? अई लइका ल पूछेस वो? हाँ। लइका हा अभी पूजा ल कर लिस हे। अउ पूजा ल करिस तहन कथे, बाबूजी, मैं एक कनी मोर सहेली घर ले आत हूँ कहिके, अपन सहेली घर घूमे बर गिस हे जी। घूमे बर गे हे? हाँ। त कस वो, लइका बड़े जन बाढ़ गे हे। अरे कहीं संसो फिकर हे तोला? अई फिकर हावे तभे त कहाथों का हो। अब लइका हा, अब कहाथे मैं सहेली घर जाहूँ कहिके त ओतरो नहीं भेजहूँ त हूँ कहाँ बनही हो। मैं का सोचत रहेंव सरपंचिन? हाँ। कि भाई लइका के साथ शादी कर देतेन का? बाढ़ गे हे ते। ये दई, ते शादी के बात ला के सरपंच। हाँ। मोर लइका ला अभी मैं हा जतिक पढ़ही, ततिक मैं पढ़ाहूँ वो। एक ठन मोर लइका हाड़ी कस सीथा। का होइस मोर सउत के लइका हे ते, लेकिन मैं अपन खुद के लइका समझथों, वो लइका ल मैं पढ़ाहूँ वो। सही बात ला कहे आज। शांति, ते आज का होइस अपन कोख से जनम नहीं दे हस। हाँ सरपंच। लेकिन वह अपन खुद के लइका असन आज छोटे से बड़े करे हस। हाँ। का होइस? मैं एक बात पूछ लेथों, जो पूजा बेटी ला, कि हाँ। का कथे ओकर मन में का हे तेला। हाँ। पूजा बेटी, अरे सुन ना बेटी, ते कतिक दिन ले पढ़बे लिखबे बेटी? अब अतिक बाढ़ गे हस, दौंगती ले। मैं का सोचत रहेंव कि ए साल अच्छा पानी बादर गिरे हे, धान पान भी अच्छा होय हे, अउ अच्छा अच्छा रिश्ता मन आवत हे, शादी कर देतेन का, अइसे के कहत रहेंव बेटी। हाँ? शादी नहीं करस? नहीं। काबर जी? माँ। हाँ बेटा। मैं शादी नहीं करूँ ना माँ। सुनत हस बेटी? हाँ माँ। तोर महतारी के रहत ले ते फिकर मत कर बेटी। मैं हाँ ते जतिक पढ़बे, ततिक तोर मैं तोर पढ़ाहूँ पूजा। तोर बाबू के बात ला मत मान बेटी। कहीं नहीं, अभी ते 5 साल अउ पढ़। हमर बाभी ले ते नानचुन लइका अस। हमर घर रथिस कोई लोग लइका, ते अउ हावे हमर लइका, कहि तोर बिहाव करतेंव बेटी। मैं अभी बिहाव तोर नहीं करों बेटी, तोर बाप के नहीं सुनों मैं। ए सरपंचिन। अई काय हो? ते लइका ल बिगाड़ झन। अई? तोला अरे नहीं लागे? लइका ल मैं मनात हों ते काबर ओला भड़कात हस? अई हमर एक ठन लइका। कब अभी दिन, बर बिहाव कर देबो। कतिक दिन ले रखबे? हमर लइका अभी कमाए धमाए सीखे नहीं हे। अरे पढ़ई के चक्कर में उमर ह बढ़ई होगे। आज ले कई झन मन बुढ़ात हे। समझ में आत हे का कनिक बात हमर? अई कहत लागे सरपंच घर कहिके कोई रहे हमर बेटी ल मांगे बर आ जाही, लेकिन मैं अभी 5 साल बिहाव नहीं करूँ। ले पढ़ा। ले बे, एक काम कर ना। हाँ। मैं हा वो सब, का कथे, पंचायत वाले वार्ड पंच मन हे। हाँ। वो मन कहाथे नहीं भैया, सरपंच भैया। हाँ। हमला कम से कम तीरथ धाम तो घलो लेग। अई अइसे तो के कहना हे ओकर। हाँ, तभे एक दिन मीटिंग चलत रहिस हे। पटेल का के दीदी हे वो। हाँ। वो कथे, अई कसिया देरानी, तुम्हार का सरपंच बाबू हमला तीरथ धाम लेगबो कहि किहिस हे। अउ आज ले कहि सुरता नहीं करत हे, हमला तीरथ धाम घला नहीं लेगे का? अइसे कहि मोला किहिस त मैं जानेंव। अरे वो ओकरे बारे में मीटिंग रहिस हे आज ग्राम पंचायत में। हाँ। हमन मन के प्रस्ताव पास हो गए हे। हाँ। मैं हा गाड़ी घलो के लगा रहे हूँ दू तीन ठन। अई ते वो गाड़ी जवैया जाना हे। ते जाबे अभी? हाँ, अभी मैं निकलत हूँ, का कथों? त सुनत हा सरपंच। हाँ। तुमन जाबो कहि कहत हो। हाँ, हाँ। अउ सारी हमर धान मन हो गे लुवत ले। हो तो गे हे पूरा। त मैं बनिहार ला चलाहूँ, धान घर कुरिया ल देखहूँ। तेकर ले मोर भाई एक झन हावे। हाँ, हाँ। ते मोर भाई ल बला लेतेव। ते मोर भाई ह कहीं नहीं, मोर आधार आधार में कमाए ला लागतिस, बनिहार मन संग घलो रथिस, कहत रहेंव। वो बंसीलाल ला कथस वो? हाँ। वो बोजर्रा टूरा हा, हमर घर में आथे, वो कोट कोट ले खाथे। आड़ी काड़ी ल नहीं करे साले ह, तो वो हमर घर में आ काम करे असन दिखथे वो। अई, कहीं नहीं, ते बोझा कांदी ल तहू लातिस सरपंच। ले ठीक हे भाई, कहत हस ते अगर मान जाए टूरा त फेर मैं जाके देखत हूँ। हाँ, एक कन जा रहते हो, बला के ला ले, लेते ले, ले, ठीक हे। चल देते हो तुमन। ले ते मोर तैयारी करके रखे रहा। हाँ। वो टूरा ल खोज के मिलात हूँ। हाँ। चल भाई, अब का करबे, एक झन सारा हे, अब मुड़ी में चघा डरे हे। हाँ, वो आथे तान तो मोला गरू गरू लगथे, काबर कि इतना फुट्टा हे वो, हरामखोर हे वो हा। धान पान ला कोई कर रखे रहबे ना, वो भसका देथे। एक आध ठन चुंगड़ी लेके वो हा बेच के डारही, दारू वारू पी पुआ के आथे। तेकर सेती मोला आथे ना त बड़ गरू लगथे। फेर का करों? कहत रहे पूजा? माँ। हाँ माँ। मैं डोंगरगढ़ के मेला घूमे ल जाहूँ माँ। हाँ बेटा। ते मेला जाहूँ कथस बेटा? हाँ माँ। सुनत हस बेटा? हाँ माँ। तोर बाबूजी ह अगर जान डारही बेटी, हाँ माँ। ते तोला मेला मत भेज कहि कही बेटा। तोर बाबूजी हे ना, अभी जावत हे तीरथ धाम। तोर बाबूजी ल जान दे, तान मैं तोला मेला भेज देहूँ बेटा। हमन काली घूमे ला सखी सखी मन जाबो ना माँ। हाँ, ओकर बारे में फिकर मत कर बेटी, मैं तोला भेजहूँ। ले मैं तरिया जाथों माँ। हाँ बेटा, जा नहा के आ जाबे। हाँ माँ। ए बंसीलाल हस का रे? ए टूरा बोजर्रा। कल घर में ताला लगे हे, यहाँ देखा। अउ ले आन दे से दिक्कत हे। कहाँ चल दिस वो बंसीलाल दीदी? देखो का। ए खरपात ला पूरा याद दे दे हे। अउ कहाँ मरे हे पता नहीं हे, टूरा गाँव के। मैं कहाँ खोजों लगा? ए बंसीलाल रे! अरे, अहू डहा नहीं हे, गे होही कोई डहा पिए खाए बर। अब पियइया खवइया तो हे। चल गा, एक बार भांटो घंटा जाना चाहिए। एक तो साल भर हो गे मोर दीदी के हे, आज तक मैं नहीं गे हों। मोर दीदी भांटो मन का करत होही, दीदी के डांड़ चलना चाहिए। अरे लीम अउ आमा के छाँव रे, अरे लीम अउ आमा के छाँव रे, नरवा के तीर मोर गाँव, नरवा के तीर मोर गाँव। लीम अउ आमा के छाँव रे, लीम अउ आमा के छाँव रे, नरवा के तीर मोर गाँव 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 रे। अस रे टूरा ल खोजत खोजत लस खा गेंव रे मैं। अरे कस रे? अरे, अरे। ते कइसे रे बाबू? कहाँ ला से झपा जथे? अरे हमर गाँव में आके मोला डरवाथस ते रे, कोन अस रे ते रे? मैं कहाँ आथों, कहाँ जाथों, का चिंता में हों, का दुख ला हों, ओतले मैं ह जानहूँ। अब ये कहाँ के चंदू राम हा मोर ऊपर झपात हे, भाग से चंदवा हे। कस रे? ओए। तोर आँखी कान दिखथे रे? अरे मोर आँखी नहीं दिखे, तोर आँखी दिखना चाहिए। अरे तो मैं चश्मा लगाहूँ, मैं देखत हूँ वाले। ज्यादा बात मत कर। कैसे करबे? आवाज कम नीचे बढ़ के बात कर। कैसे? आवाज कम करके बात कर। कोनो जानथस? अब मैं कोनो जानथस? ते कोन अस तेन मैं नहीं जानों, फिर मैं कोनो जानथस? अरे बंसीलाल सरपंच के सारा। सरपंच के सारा? त जी। अरे त मोला नहीं चिन्हत हस रे। कोन अस जी? मैं सरपंच हों गाँव के रे। तोर गाँव के सरपंच हस? मोर भांटो गाँव के थोरे सरपंच हस, मोर भांटो गाँव के सरपंच मोर भांटो हावे। अरे अभी तो नवा सरपंच बने हों मैं तो, तोर भांटो रे। मोर भांटो हस? त रे। गऊ। कोट मोट लगाओ हों अभी। हाँ। त ते चिन्हत नहीं हस बिया। मैं भांटो नोहे कहात हों। भांटो हस जी? त जी। अरे बाप रे तो भांटो। अरे खुशी रह, खुशी रह। वाह, कहाँ जा रहा जी? बंसीलाल, हाँ। तहूँ एकदम अनचिन्हारी टाइप के बात करथस रे। अरे मैं कहाँ जा रहा हूँ, साल भर हो गे मैं तोला देखे नहीं रहे हूँ। अरे त ये दे सुन बूठा बदल गे बाबू। अरे टेटकू मुँह रहत। अबे मोटा गे, काला खाथस, काला नहीं दे। पंचायत के खात हों माल रे। हाँ, फोकट के तो हे। अरे अब्बड़ पैसा आथे रे मूलभूत में रे। सरपंच आदमी तो कई झन के लूट फोड़ कर खात होबे ते हा। त खाना छे। है नी? एकरे बर तो हमन ओती खर्चा करत हन। के तो रोजगार गारंटी खोजथो। सहायिका सन जमात हो। हाँ? रोजगार गारंटी सहायता सन। हाँ, अरे ओकर सन तो हमन अब्बड़ पैसा दबाथन। गऊ। बड़े जन बिल्डिंग बनाओ नहीं देखे हस मोर घर रे। अउ जब मैं बता परहूँ नहीं तो हो जाही बतात हूँ। वाह। वाह। अरे हमला जानथे रे, जानथे। हमर वार्ड मन ला ना, जब मीटिंग होथे नी, हाँ, वो मन हा कथे, "देख सरपंच, हमर तिहार आगे।" हाँ, हाँ। हमला अतिक अतिक पैसा देने, तोर कुर्सी ल गिराबो कथे। रह भांटो, ते कहाँ जात हस? भाई, ते कहाँ जात मैं तोरे घर में आत रहूं भैया, तोर घर में खरपाट लगे हे। वाह, अउ ते कते पहरा के भूत गोवत हस। सुन ना भांटो, हाँ। अब मैं तुंहर घर जाए बर आत रहे। हाँ, त बने करे भाई। चलता। काबर तोर दीदी सुरता करत रहे। बड़ दिन होगे मोर भाई ला देखे नहीं गेंव, एक कन बला के लाते देख लेतेंव कथे। काबर फुर्सत नहीं मिलन घर में रे। ले चलता। काम बढ़ गे, चल ले ले। अरे नरवा के तीर मोर गाँव, नरवा के तीर मोर गाँव, नरवा के तीर मोर गाँव। ए, कहाँ गे वो? ए, सरपंचिन? आई, आगे सरपंच। कस वो ते भीतरी जे में खुसरे रथस, का करथस ते हो? अई का बुता ल करहूँ सरपंच, रांधत गढ़त रहे हूँ। एक काम कर ना। हाँ। वो आए हे बंसीलाल हा। अई आ गे वो? वही दे कोठा करा बइठे हे, देख तो यार। काहे नहीं लगे हो, घर में नहीं बलाते वो? अरे ओला का घर में बलाबे वो, ओकर का, कोई करा होय वो बइठ जाथे वो। ए बंसीलाल, जा देख तो वो कते करा हे। अई बंसीलाल, रे बंसीलाल, ए बंसीलाल। अई सुनस नहीं रे? तोर जादा खंगे हे का? अई त चिल्लात हँव, तोर कान नहीं सुनाय रे? अरे मैं पियत हँव, कम से पियल दे कर। हमर क्षेत्र म मउहा वाले मिलथे। सुने, तुँहर डहन भट्ठी वाला मिलथे। अउ हाँ। बंसीलाल, तोला लालच लगत हे का? ले धर। का रे? वाह। हाँ, वो त हमर घनी जमे रे, उसाना रे। वाह, ते दीदी अस का वो? ते कोन रे? ओहो। ते नहीं चिन्हत रे? मैं नहीं चिन्हत हँव दीदी। हाँ, ते पहली एकदम लगातार के। दीदी पाँव परत हँव ना। खुशी रह भाई, खुशी रह रे। त दीदी सुन ना। तोर भांटो ल बखानत हँव। हाँ। मोर भाई ल ते बहिरी म खड़ा कर दे, मारते भीतरी म आगेस कहिके। ले चल गड्ढा। ए दीदी। हाँ। सुन ना। अई काय गा? पहली, अब भाई बहिनी तो न। हाँ। त पहली त एकदम टेटकी रहत एकदम हो। अई त उसने रहूँ रे। अब ये कहाँ से मोटात हस? अरे नी मोटाँव रे, रात दिन कमाई के मारे काला मोटाँव। सुन ना दीदी। हाँ। इंचे के पटेल। हाँ। अउ कोतवाल अभी आते त नहीं आए वो। सिरे दुनिया वाला गोठियाथस तें, काकर पटेल अउ कोतवाल के गोठ ला गोठिया। मैं हा नानचुन रहेंव। हाँ। कनी होशियार रहेंव। हाँ। त तोला कइसे लेन मारे वो? अरे, वो बात ला छोड़ दे, तहूँ दुनिया वाला गोठियाथस। हाँ? वो कब के बात ला, कब के तोर भांटो सुनही, हाँ। ते मोला हरदी सही कुचर दिही। भांटो ल तोला डर लगत हे? ताओ। अउ मोर माँ बाप ला मोला तोला डर नहीं लगत रहिसे? ओमन आए तहन मोला वो दिन के बात ला छोड़ दे, ते दुनिया भर ला काला काला गोठियाथस रे। 10 रुपया मोला दे अउ मोला दुकान भेजे। अपन मन का गोठियाए का नहीं। तो हिसाब किताब में घला नहीं लागे रे कोठान। अपन बहिनी के बेइज्जती ल करथस तो तोला बने लागथे रे। त एकदम टेटकी मोहरा थी, पर ज्यादा मोटा गे हे। त दोबला मारहूं ते एक आध घांव ते पट्ट ले होबे। ते मोला दोबला दोबला मत कहे कर, उठा के फेंक के मारहूं ते। अरे। वाह, वो लइका हे, लइका घला नहीं देखत हस। कोन हा? ते हरे। रहा तो मोर भाई ह अतिक दिन में आगे हे, ते कम से कम एक कप चाय ला पिया देथो नहीं का? ए दाई, ते चाय के बात ला करे भाई। हाँ। हमर घर जब तक नहाबो नहीं, चूल्हा चुकी नहीं लिपबो, अउ पूजा पाठ नहीं करबो, तब तक हमर घर आगी नहीं बरे गा। अरे दादा रे, हमर घर में रहय, सूत के उठे, मुंह ल नी धोए, अउ बासी खा पेट जाए। ये तोला काहे नहीं लगे रे? वो घर के मइके के बात ला छोड़ दे रे। मइके कोई काम नहीं दे भाई। ससुरार कसनो रहय, अलवा रहय, जलवा रहय, अपन ससुरारे काम देथे रे। वहाँ साधु बन गे। भाग से रे, सुसु मुंह के हावत। दुनिया भर ल फदित्ता कर डारथस रे। बोल, चल, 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 चल। जल्दी मोला भूख लगत हे। ए, भांटो। ते ह थक जाथस का? का गोठियात रहे हो रे, बिकट जान ले। कोन ह? तुमन ह। अब बताहूं त ते भड़क जाबे, तेखर ले नहीं बताहूं। नहीं, एक काम कर भाई। हाँ। ते अब्बड़ दिन के बाद में आ हस। हाँ। सुन ना वो। हाँ। एला का का काम करवाना हे? आई, त ते ह नहीं जाना सरपंच। ते ह घर के सियान, घर के ते गवार सबो हरस, त ते ह तोर सारा ल नहीं बताय सकस वो। ए, बंसीलाल। ओए। सुन ले बाबू रे। हाँ। वो 5 एकड़ खेत ह पूरा हो गे। का हो हे? धान गा, पक गे गा, धान गा। त ओला लू लू के कइसे? ओला लूना नहीं हे, बनिहार धर लेगबे। हाँ। अउ लुवा लेबे, अउ भारा वारा बंधवा लेबे, बतात हों, बनिहार मन सन रबे। अउ मैं जहूँ रायपुर। हाँ। हाँ? बनिहार में नहीं लुवान। त का में लेबे आबे? आजकल रापा में सोलवाबो। अरे रापा में नहीं रे, हार्वेस्टर में लुवा देबे। हाँ, उही ल कहत हों जी। धान वाला डोहरा देबे, ट्रैक्टर दू ठन ले हों, नवा नवा। पैसा तो हे ना? पैसा तो अब्बड़ हे ना मोर करा, टेंशन मत ले ना। फोकट के पैसा? अरे पैसा हम मत रहे, बहुत पैसा हे, टेंशन। अइसे ना? हाँ। ले, बनही भांटो। मैं रायपुर जात हों बाबू। अइसे ना? काबर? हाँ। हमर पंचायत बाटी मन कथे, हमला तीरथ धाम लेगते नहीं सरपंच। ये गांव वाले मन हा? हाँ, गांव वाले मन हा, नहीं, सरपंच बाटी मन हमर। अच्छा, पंचायत अच्छा। वाले मन। ओ मन ला तीरथ यात्रा घुमा लेगत हस। हाँ, वो मन ला लेगहूं मैं घुमाए बर। बने करत हस। त भैया, हाँ। सुन ना रे, बंसीलाल। हाँ। काय 2 महीना, 4 महीना घलो लग सकथे। ते हा एक काम करबे ना। हाँ। ते हमेशा मत आबे। मैं नहीं आहूं त घर ला कोन संभाले रे? मैं हा। पंचायत ला कोन संभाली? मैं हा। वाह। त जी। ओए, पंचायत ला संभाले के लिए दिखत हे, एक ठन घर ला संभाले नहीं सकत। कोन हा? ते हा। तोर घर द्वार पंचायत ला सब संभालहूं, अउ ते नहीं रबे दीदी ल घलो संभालहूं। लेग जा साले ल, मोला का हे, मैं तो, सुन रे, एदिया। हाँ, बोल ना। एकदम खस्सी असन लगत हे रे। कोन हा? खस्सी आथे कथों। टोंटा ल पिचक दे। अरे टोंटा ल मत पिचक ना रे, गोठियाहूँ कइसे? हाँ। त मैं रायपुर जात हों, तोर बर कहीं कुछु मंगाना हे ते मोला बोल। अच्छा, अइसे के कहाथों रे। सही बात ला कहे गा। हाँ। ते मोर बर एक ठन चीज लानबे तो। का चीज गा? रायपुर जात हस ते, हाँ। से मोर बर भांटो। हाँ। अब्बड़ गरमथे मोला बा। गरमथे। एक ठन चीज लानबे, मोर बर चड्डी लानबे। हत रे पागल। अरे, ओला चड्डा कथे रे। हाँ, ओसने, ओसने चड्डा, फुलबंद पहनबे त गरमथे। हाँ। त तोला भारा बांधे बनही रे चड्डा ला, ओ तो हाथे हाथे म सोला जाथे। ए फुल पैंट पहन के जाबे, तोर बर चड्डा उड्डा नी लांव मैं, जा। लानबे भांटो। लाय चल लगी। हाँ। ले चल, ठीक हे, मैं लाहूँ। हाँ, भांटो। कहीं बता दे। त जातेच हस? जात हों, जात। त दीदी ल बिदा मांग न त। ए, बैग वैग जुराय हो? आई, सबो ला तैयारी कर डरे हों। बैग ला तैयार करे होबे त मोला दे, काबर टाइम होगे, गाड़ी मन लग गे वहाँ दे। अउ चिल्लावत हे पंचायत वाला मन। आई, सरपंच, तुमन तो जाय बर जात हो। हाँ। लेकिन जल्दी घर डाहन के सुरता ल करके रब ले आ जाहू कहत रहेंव। देख सरपंचिन। हाँ। मैं तोर भरोसा म घर ला छोड़ के जात हों, अउ ते एके झन होगे रहे, काम बुता नी संभालबे कहिके तोर भाई, हाँ, घलो ला दे हों। ठीक हे? अउ तुमन अच्छा सा घर द्वार ला संभालहू, ताकि मोला ओकर बारे में फिकर मत करो सरपंच। 2-4 महीना भी लग सकथे। ठीक हे? अउ देख भाई, अउ कोई चीज के ना कमती हो जाही ना, त मोला फोन लगा देबे, मैं तुरंत भेजवा देहूँ। हाँ। पैसा लो। ए दे बंसीलाल। ए, उहाँ जात ले मैं धरहूँ भांटो। कथे जात ले? ले धर ले भाई। जा बस स्टॉप ले, ते अमरा के आ जाबे तोर भांटो ला। चल दे, बैग ला दे। छोड़ के आऊंगा। ले चल, चल, वो देख। भांटो। गाड़ी दे। सुन ना भांटो। हाँ। त जात हन तो। हाँ। त देख मोर बर मस्त मस्त सामान लानबे ना। अरे लाहूँ रे। जीन टी शर्ट हे नी? अउ राहत ला इही ला कथे भांटो। हाँ। अरे कोयली कस बोली मा मन तई तो माड़े ना। अरे कोयली कस बोली मा मन नहीं तो माड़े राम। आमा के छाँव मा कोयल चली आबे रे। आमा के छाँव मा कोयल चली आबे। अब्बड़ गाना गाथस रे। आमा मा कुही के कोयलिया री। आमा के छाँव मा कुही के कोयलिया री। आमा के छाँव मा कोयल चली आबे रे। आमा के छाँव मा कोयल चली आबे। ए बंसीलाल। ओए। मोला टाइम होथे बाबू, वो झोरा मोरा ल दे, तोर बैग वैग ला, अब मैं जात हूँ, है ना? हाँ भांटो। अउ घर डाहर बने देखबे रे। हाँ भांटो। बने संभालबे ना? हाँ। हाँ, ले। ठीक हे, ठीक हे बाबू। ले जात हों रे बंसीलाल। भांटो। ओए। अरे, खुशी रह, खुशी रह। ले जात हों रे बंसीलाल। ए भांटो। ओए। आता, आता, आता। काय रे? तोर का खंगे हे? ले खुशी रह, इहिच खंगे हे। अउ उही ला इकट्ठा ते परित डारना रे भाई। घेरी बेरी बलाए से तेल के बार पर परित डार। ले भांटो। ओए। मैं जात हूँ। हाँ, जा। ठीक। अरे खुशी रह रे, हो गे रे। ये ह जाबे कि नहीं जात रे? जात। जात हों रे, जात हों रे, असकट कर देथे। चलना चाहिए संगवारी हो, भांटो तो चल दिस, यही मौका हे। दीदी घलो कचरा फेंके ल गे तइसे लगत हे, अउ भांची लइका घलो नहीं दिखत हे। घर हे सुन्ना, एक पौवा लाने हों मैं मउहा के, मस्त चुक ले जमाथों ओकर हाथ ले, काबर इकर के पिए खाए ली कंजूस, तेखर ले बैठ के तरीका से पियत रथों। आई, देख तो दाई, बंसीलाल हा अपन भांटो ल अमराय ल जात हों कहिके गे हे। अभी ले नइ आय, मैं भीतरीच में रहे हों। आई, इसका नइ आय, चल बहिरा जाके देखथों। आई, ये दादा, ये काय रे? तोर काय रे? काय रे? लगही का? बोला नहीं तो तोला शरम गिरम नहीं लागे रे? अगर तोला लालच लगत होही। सुधार हो, बोला नहीं तो। हाव, हाव। मंदिर बराबर घाला सारे सुसुम पाट डरे रे। अगर तोला लालच लगत होही, पी लेना। रोका हाला। एकदम पट्ट ले मर जाबे इकरा रे सुतहा दोकहा, करम संडा, मोर मार मंदिर बराबर घाला सारे सुसुम पार दे रे दोकहा। आते। ते ह मोला अतिक जोर से चल रे, इहाँ निकल रे। काबर निकल हूँ? ते ह निकलथस कि नहीं निकलस रे? ते सीधा भाग, ते भाग। जा नहा खोर के आ, अउ हमर घर ला पोछा लगा, तेकर बाद दे म ते घर में आबे। मतलब तुहर घर एकदम साधु सिंपल आदमी हे। हमर घर ना दारू चले, ना माथ चले। ते मोर मंदिर बराबर घर में वाह दीदी। मोर लइका पूजा हा, रात न दिन पूजा ल करथे, ते सरी सुतिया देस रे, सुतहा दोकहा। ते मोला दोकहा वोकहा मत कह। बात करथस रे, करम संडा तो मार मार दे तइसे लगथे। गुरगुरहा नहीं तो, ते जा नहा के आ रे, नहा के आ, नहा के आ, अउ घर ला ते पोछा लगास रे, ते घर ला पोछा लगा, अउ ते सुग्घर नहा खोर के आ, नहीं जा तुंहर घर भागते हैं। रोगहा फड़वा दोबला, अतिक कहाथे, सग भाई ला भाई के पहली बार, अतिक ठोकिस हे, अतिक ठोकिस हे। वाह दीदी, वाह दीदी, आज भाई ला भाई नहीं समझे दीदी, ते मोला मारे हस दीदी। नानचुन हाथ हेर के कांवरा ल खवात, दोबला रोगहा फड़वा कहिके मोला पस के थुथरे हस दीदी। तोर भाई मन ह तुमन मारथो का दीदी? अच्छा मारथो। वाह दीदी, अच्छा काम करे दीदी। आज ते भाई ला भाई नहीं समझे दीदी। आज ते मार के मोला कइक से सेक ते गाली देहा दीदी। वाह दीदी, मंदिर जइसे घर हे कहाथस दीदी, आज तोर मंदिर जइसे घर ला अगर शमशान घाट नहीं बनाओं, ते मोरो नाम बंसी नोहे दीदी। वाह दीदी, देख लेथों दीदी, जीत काकर होथे अउ हार काकर होथे। आज तोर मंदिर जइसे घर कहिके, पियत हस रे कहिके ते मोला मारे हस दीदी। आज तोर मंदिर जइसे घर ला अगर शमशान घाट नहीं बनाओं, ते मोरो नाम बंसी नाम कहना छोड़ देबे दीदी। ठीक हे, मगर वाह संगवारी, ये पइसा के चीज हे, एला तो छोड़ो नहीं, वक्त म काम देबे रे दारू, एला लुका के रहे रहूं। आज तोर मंदिर जइसे घर ला मैं उजाड़ नहीं करों, ते मोरो नाम बंसी नहीं हे दीदी। हव, चलना चाहिए घर डहर, नहा तो डरे हों। अउ मत बताहू, तुमन देखत हो ना, एला एकर लुकाहे कहिके मत बताहू नोनी हो, हैं? हव, हैं? काबर बताबे? देख भांची, मैं तो एके झन ममा हरों। हाँ, ते बताहूँ कबे, हैं? ते काबर बताहूँ कथस? तोर ददा नहीं पिए का? बताहूँ, बताहूँ कथस। चल दे, बड़वा धर ले मोर अपन ददा। तोर पापा ला ए मंगा लेबे, चाय कर जो एकदम ठंडा। ते मत पी नोनी, मैं एक झन ममा हों तो। मैं तो नहा खोर के फ्रेश हो गया। अब एला कइसे धरूं? एकर ले, एला एकरा मड़ा देथों। चलना चाहिए घर डहर। दीदी हा नहा धो के आबे किसे, मैं तो एकदम फ्रेश हो गए हों। चलना चाहिए। ये दीदी वो। आई, ते नहा के आ गेस रे? ये दीदी वो। आई, काय रे? ते नहा खोर के आ गेस रे? मैं तोला काला बताओं दीदी। आई, कइसे हो गे रे? एक कनी ध्यान से सुनत रह मोर बहिनी। हाँ, ले बता ले भाई। मैं दुख ला बताहूँ, ते हाथ फेल होके मर जाबे, तइसे लगत हे दीदी। कइसे गा? हव दीदी। का हो गे गा? मैं नहा धो के आ गे हों दीदी। हव गा? मैं पिए खाए घलो आज के बाद नहीं पियों दीदी। हाँ, बने समझ गेस मोर भाई। एक झन से मोर बहिनी हे। एक ठन भाई अउ एक ठन बहिनी रे। ददा कहाते, दाई कहाते, माँ कहाते, चरत बहिनी। हव भाई। मोर हियाव ला कोन करही वो? जेन दिन ते नानचुन रेहे भाई। हव। तेन दिन हमर महतारी ह खतम होगे गा। हव दीदी। मैं तोला छोटे ले बड़े कर देंव भाई। दीदी ध्यान से सुनत रह मोर बहिनी। हव भाई। दीदी, मोला रोवासी घलो लगत हे मोर बहिनी। का बता रे? काला बतावों दाई, तोला काला बतावों। आई, का होगे रे? अरे काला बतावों दीदी, तोला काला बतावों। आई, काला बतावों कथस, कइसे का होगे? दादा हा पटले वो हा मर गे हवे वो। दादा हा पट ले ओहा मर गे हवे वो। दादा हा पट ले ओहा मर गे हवे वो। दादा हा पट ले ओहा मर गे हवे। हाँ। कइसे माटी के ओढ़ना, माटी के चटना बनाई डरे दादा। मैं करम संडी ना मरी जाए रहितेंव दादा। मैं अतिका दुखा नहीं जानतेंव दादा। कइसे लगत हे? तैं अपन घर ला बनाई डारे दादा। मैं करम संडी ना मरी जाए रहितेंव दादा। ते हा जिंदा रहा ददा, ते मोर दीदी बर रोज के कांदा ला खवात रहा दीदा। वाह ददा, मोर दीदी हा सुक्खा मर गे ददा। दही ल खाए बर काहे कन्हैया मटकी ल काबर फोरे हो राम। दही ल खाए बर काहे कन्हैया मटकी ल काबर फोरे हो राम। दही ल खाए बर काहे कन्हैया मटकी ल काबर फोरे हो राम। दही ल खाए बर काहे कन्हैया मटकी ल काबर फोरे हो राम। आई बंसीलाल, आई ते कइसे गोठियाथस भाई रे? सीता हूँ राम भजूँ टन टन टन। आई, ए बंसीलाल। काय दीदी? ते हा जब हमर बाप खतम होइस भाई रे। हाँ दीदी। मोला पाँच पसर पानी दे बर मोला कइसे ते छोड़ देस गा? नइ छोड़ों दीदी। ते बात ला नइ समझत हस दीदी। हाँ भाई। असाढ़ के महीना में दीदी। भाई कइसे होगे गा? धियान से सुनत रह मोर बहिनी। हाँ मोर भाई। जब गदगदा गदगदा पानी आवत रिहिसे दीदी। हाँ भाई। अब ये खपरा साली ह हमर घर में सवाय हे दीदी। हाँ भाई, जानत हूँ गा। ओ खपरा ह पूरा पोंडा हवे दीदी। हाँ गा। टप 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 पानी ह चुहत रिहिसे दीदी। हाँ भाई। करिया माड़ी भर पानी ह भर गे रिहिसे दीदी। अन कइसे होगे भाई रे? ददा हा सुते रिहिसे जहाने दीदी। अन का होगे गा? खटिया ला बोहलिस दीदी। ए ददा। अउ पल्ला ओहा भट्ठी डहन भगत रिहिसे दीदी। कोन हा गा? तोर ददा हा दीदी। अब तोर ददा कोन हे गा? अउ करहा रंग रंग के दुनिया भर ला गोठियाथस बंसीलाल। बने त गोठियात हूँ का? त कइसे रे खटिया बोहई कि ददा बोहई? ए दीदी। हाँ। मैं तोला मजाक करत रहेंव दीदी, मोला मजाक करथे ते नइ करे। अरे तुम समय डरवा देथस रे। तोला एक ठन बात पूछथों दीदी। का बात हे गा? ये डहन तो ठेसन हे का वो, ये हा। मार, मार। ये भाई, ये भाई बहिनी के मया हे रे, ये भाई बहिनी के मया। ये हा भाई बहिनी के मया नोहे दीदी। त का रे? जानो मानो दुरुग के रायपुर के ठेसन में रथे दीदी, ये सक्का मन बराबर करत रथा दीदी। हाय, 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 हाय। रंग रंग के गोठियाथस रे। मोला का करना हे राम, कइसे बिगाड़ करना हे सिया राम। आई, ए बंसीलाल। ओए। सुनत हस भाई? ओए। एक खेप जाते हमर बाहरा करा। हाँ। अउ कांदी ले एक भुजा ला लेते कहत रहेंव। ओहो दीदी, पहिली मोर बात ला सुनत रह दीदी। हाँ। हाँ, दादा रे। काय रे? हाँ, कहा चकबुंग दिखथा दीदी। काला चकबुंग दिखहूँ रे? दादा रे। सरी दुख में भुंजावत हूँ भाई। दीदी। हाँ। ते मोर रहत ले चिंता मत कर बहिनी। काबर गा? ये जतिक गहना ला पहिने हस दीदी। हाँ। एला जल्दी से उतार डार दीदी। अरे, ये तोर भांटो के निशानी हे रे। कते हा? इमन पहिने होते हा। तोला एक बात पूछथों दीदी। हाँ। तोर एक झन लइका हे। हाँ। वो तोर लइका नो हे। न हे। वो बड़े डहन के लइका हे, ओकर दाई ह बचपन में मर गे। हाँ। बियाहिस अउ मर गे नहीं का? हाँ, हाँ। तब तोला लानिस हे, अउ कल चल के तोला भगवान ह चिन्ह दिही, तब ते का करबे? आई, कइसे करहूँ गा? ऊ लइका राखहूँ, ऊ लइका राखहूँ। अउ धन दौलत त पूरा ओखर नाम में कर दिही, तब ते का करबे? आई? हैं? तोर लइका ल ते ह ठेंगवा धराबे का? ते कइसे काला काला गोठियाथस रे? अरे मैं बने बतात हों मोर बहिनी, मोर बात ला मान। मैं तोर बात ला नहीं मानों रे दोगला। फेर वही देना। मोर घर में ते बिगाड़ करे बर आस का रे? मैं बिगाड़ करे बर नइ आहों मोर बहिनी, तोर पाँव पर के कहत हों मैं। पाँव भी मत परे कर। जतिक धन दौलत हे, ते पूरा मोला दे दे वो। मैं अइसन परबुधनी नो हों रे, मैं पर के बुध ला मानने वाला नो हों मैं। मोर सुंदर बेटी पूजा, आय, कोनो करा ले जान माँ, मोर आत्मा कतिक शांति लागथे। दीदी। का होइस, मैं पैदा नइ करे हों ते? हाँ। कोनो डान ले आइता ए माँ, ले न माँ बासी दे ना, माँ मोला 1 रुपया दे ना, त मोर जीव कतिक बढ़िया लागत होही रे। एला कइसे मांगों? एक उपाय हे। ए दीदी, दीदी, दीदी। अई काय रे? मोला तेहा नहाए बर मारे तहन मोला नहाए भेजे रहे नहीं। हाव। तो तरिया, नंदिया, डोंगरी, पहाड़ी, खेत, खार, ये भांची के बात ला मैं काला बताओं दीदी। आई? बोरिंग में पानी भरे ल गे रहाइस वो। तोर भांची हे। भांची हे वो, तोर बेटी। हाव। का नाम हे? पूजा। पूजा, पूजा। ते ह वो। हाँ। हर दे दीदी मन सन, दाई मन सन गोठियात रहय। मोर माँ हा अखंड सो दे हे। ये दाई मोला। हाँ दीदी, अखंड टोनही हे। मोला। अउ ओसने कहाय वो। ये दाई पूजा। हाँ, अगर मोर जइसे लइका होतिस नी, मोला कहतिस नी, मैं ठाने ठान, बोला, चल दे वो। हे भगवान, सुनत हस भाई? हाँ। तोला मैं छोटे ले बड़े कर डरे हूँ। सही बात हे दीदी। तोरे जोड़ के मोर पूजा बेटी हावे, उहू ला छोटे ले बड़े कर डरे हूँ। करे हा दीदी। अगर मैं टोनही सो दे रहते हूँ भाई, हाँ। ते पूजा ल उही दिन कच्चा खीरा सही खा देते। हाँ, ओकरे सेती मैं कहात हूँ आज मोर पूजा बेटी मोर बदनाम करत हे। करत हे दीदी। गली गली मोर मांस ला बेचत हे। तोर मांस ला बेचत हे दीदी, मैं कच्चा खात हूँ। तोला नहीं कहूँ भाई, मैं तो लइका ला मारत कि मोर सोना आना हे कहि कहत रहे। तोर सोच रहिस वो। हव गा। तेकरे सेती कहत हूँ, ये धन दौलत ला पूरा दे, 50,000 रुपया भांटो रखे हे ना। हव। बहू ला नान के मोला दे। अरे दीदी, तोर ला मैं बैंक में वो पैसा ला जमा कर दे रहूँ। अइसे राख देबे भाई। हाँ। ले भाई, का होइस ते पैसा लेके जा गा। पैसा ले दे दीदी। हाँ दीदी। ये ले भाई, धर ले, झोंक ले रे। झोंक डरे दीदी, झोंक डरे वो। ये बंसी। ओए। आई सुनत हस भाई? हाँ दीदी। ये ले झोंक ले भाई। कैसा मजा आएगा दोस्त, तुम देखते रहो बैठे बैठे दाई दीदी हो, अउ घर जाहू ते बिने फजर खाहू ते तुहर पेट ह नी भरे वो। ये बंसीलाल। हाँ। ये सार ये चांदी के भाई रे। हाँ दीदी। एले झोंक ले मोर भाई। अले। अउ दीदी, एक ठन बात अउ हे दीदी। पैसा बाँच गे भाई। पैसा ला दे दीदी। हाँ, पैसा ला पूरा झोरा में भर देथंव, अउ ते धर के बैंक में जाहूँ दीदी, ओला जमा कर दूँ। तहाने तोर भांटो मोला पूछही तहान भाई रे। हाँ? तोर भांटो मोला पूछही तहान मैं कइसे कहूँ? हाँ, इंचे कोतवाल ला दे हंव कहि देबे। कोतवाल ला कहूँ? मैं बंसीलाल लेगिस कहि नइ बताहूँ रे। वाह! ये तो मोला मार खवा देबे तइसे लगथे। अरे? दीदी, हाँ। अउ अइसे कबे? हाँ। 50,000 रुपया कहाँ है? ये सोना चांदी कहाँ है? अइसे तोला पूछही भांटो हा। हाँ। ते एक ही ठन नाम लेबे, पूजा बेटी हा धर के भगा गे। अरे, ओसने कहूँ गा? ओसने कबे। ले भाई, का होही, ओसनेच कहि लेहूँ गा। अउ दीदी। हाँ। ओला मार मार के चोरी के नाम में मारबे, 50,000 रुपया कहाँ है, अलमारी में हावे अइसे कबे। हाँ। जा दे बेटी, ओला नान कबे। अउ ओला भेजबे, ओकर बाद तोला बोलही, 50,000 रुपया नइ हे माँ अइसे कही। तब बोलबे ओला, ए 50,000 रुपया गिस ते गिस, कहाँ गिस? त मोला तो मारे पीटे ल नइ आय भाई रे। दीदी, हाँ। ओला चुंदिया चुंदिया के मारबे, अइसे मारबे, अइसे मारबे, ओला घिरला घिरला के ओला मार लेबे दीदी। एकरा बैठ दीदी, बैठ। दीदी तोला मारे ब नइ आय दीदी। हाँ भाई, नइ आय रे। मारे ब सिखो देथों दीदी। मोला कभू मारे नहीं हमर पूजा लइका ल भाई। कस रे, तू खहिन कबे। हाँ। 50,000 रुपया धन दौलत कहाँ है कबे? हाँ। ते नानथस ते नान, अउ नहीं ते मोर घर ले निकल, ते मरे दाई के मांस खाबे, ते मोर घर में आबे, अइसे कि कहिबे दीदी। हाँ। अउ ओला अइसे दुचरबे दीदी। हाँ। अइसे दुचरबे दीदी। हाँ गा। तिही बता, खेत बता हूँ। मैं मारे थोरे हूँ। त रोगहा, ओसने लाते लात खुंदबे रे दोकहा भैंसा। त तिही बता के हे का वो? दुनिया पहले मार दे दोबला। आज रे तोर भांटो मोर अंगरी में निसिए हे। अउ रोगहा लाते लात मार दे दोबला भैंसा। ते फिर रोगहा रोगहा मत कर। चल यार। हैं? वो ले तो। ठीक है दीदी, ओसने करबे दीदी। हाँ भाई। बहिनी, मैं मारे नहीं हूँ वो। हाँ। कैसे मारहूँ मैं बतात रहे हूँ दीदी, धोखा से ज्यादा पर गिरिस हे दीदी। हाँ, जान सुन के नहीं मारे रे दोबला। तो मैं मार। त ते बोल काबर मारथस वो? का मारे हो रे? वाह, ये हम देखा तो फोकट। ये तो मया हे रे भाई बहिनी के। हैं? मया हे रे। मया वैसा नहीं करे दीदी, मैं मया करके तोला बतात हूँ कन्या ना। मार से पड़का तो जानो है। दोकहा बौके रे। मैं जात हूँ दीदी ना। जा। देख दीदी, मेरे बात ला मत भुलाबे। अउ ते जाए बर जात हस। हाँ। लेकिन 8 दिन के बाद ते आ जाबे मोर भाई। हाँ, हाँ दीदी। आबे ना? कदी दिन हो? एकदम जल्दी आ जाबे 8 दिन में। दीदी, ओसन बात नहीं, मैं 8 दिन में नहीं आऊँ। हाँ। अगर भांटो ह बने बने गोठियाही, हाँ। तब ते मोला फोन करके बलाबे। हाँ। अउ कोई मोर डहन मत होइस, हाँ। ते मोला मत बलाबे मोर बहिनी। हाँ भाई। है ना? तोर नाम नहीं आन देंव गा। ना त आन देबे दीदी ना। हाँ। मैं घर जात हूँ, जात हूँ, हाँ। ले जा भाई। हाँ। अरे टमरौर हो गे रे। अरे चिमनी बूता गे टमरौर हो गे, टमरौर हो गे जी। चिमनी बूता गे टमरौर हो गे, टमरौर हो गे ना, टमरौर हो गे, टमरौर हो गे ना, टमरौर हो गे। दादा रे दादा रे दादा रे दादा रे दादा। टमरौर हो गे रे, कंडे बूता गे टमरौर हो गे। टमरौर हो गे रे, कंडे बूता गे टमरौर हो गे। टमरौर हो गे जी, चिमनी बूता गे टमरौर हो गे। आई, देखे, मोर भाई ह किहिस ना, ते मोरे बर अनोखी बनही। आज के दुनिया में सउत भला अपन सउत के लइका भला नहीं। सउत ह रहितिस ते कहीं नहीं झगड़ा लड़ाई होके ओकर सन में जिंदगी गुजार डरतेंव। लेकिन ये लइका ल में हा कइसे ओला रख सकथों? नहीं रखों, मोर भाई बोले, सही बात ला बोले हे। आ ये पूजा। माँ। आई आ गेस बेटी। माँ। हाँ बेटा। मैं तोला एक बात कहे, तेला भुला गेस का माँ? आई का बात? आई हाँ, डोंगरगढ़ कहीं का तेला कहा था। त तोर सहेली मन ह सबो तैयारी होगे बेटा? सब तैयारी करिन माँ। ये दाई, ते जाए बर जाबे बेटी। हाँ माँ। अउ मोर बर का का मिठाई लाबे या? का का लहूँ माँ? तोर बर नया वाले साड़ी घला लहूँ ना माँ। साड़ी घलो लाबे या? हाँ माँ। ये दाई, मोर लइका कतिक समझदार हवस बेटी। तोर बर कंगन घला लहूँ ना माँ। कंगन घलो लाबे बेटा। का होइस बेटी, ते कहा था ते ला लेबे। अब के बजे जाही, अब कति जान जाही, तेल बता दे बेटी। अभी जाबो माँ, हमन निकलबो माँ, पैसा ला दे ना माँ। सुनत हस बेटी? हाँ माँ। पैसा कहा था? तोर बाबूजी हा। हाँ माँ। 50,000 पैसा राखे, तेला जानत हस बेटा। हाँ माँ। जा बेटी, अलमारी ले 500 रुपया हेर ले, अउ ते डोंगरगढ़ के मेला चल दे बेटा। ए माँ। माँ। काय पूजा? अलमारी में तो पैसा है नहीं माँ। का के बेटा? अलमारी में पैसा तो नहीं है माँ। पैसा नहीं है? नहीं है माँ। चल बेटा पूजा, चल। वाह, सुनत हस बेटी पूजा? हाँ माँ। तोर बाबूजी आ गिस बेटी, 50,000 रुपया पैसा ला, एला रख पूजा के माँ कहिके दिस। अउ तहूँ जानत रहे बेटा। अउ सरी मोर सोना चांदी गहना गुठिया सरी ल मैं अलमारी में रख दे हँव मोर बेटा। सुनत हस पूजा? हाँ माँ। तोर सहेली मन कोनो मन कहत रहिस होही मोर लइका कि तोर मौसी महतारी पूजा, ते पैसा कौड़ी सोना चांदी हवे ते रहन दे, तोर बिहाव बर काम दिही ला दे किहिस होही, त लेगे होबे बेटी, ते जा ला ले मोर पूजा। मैं पैसा ल नी जानों माँ, मोर सगी सहेली मन कोई अइसे नी कहय माँ। नहीं जानस या पूजा? नहीं जानों माँ। वइसन बात नो हे बेटी, मैं काकरो करा बदनाम नहीं करों पूजा, ना कोनो हाली म गोठियाओं ना गली म गोठियाओं। ते कोनो कर लेग के दे दे होबे, तोर कका ल घला दे दे होबे। ते जा बेटी, तैं पूजा तैं ला ले आ। ते तो जानत हस माँ। माँ। हाँ बेटी। ते तो जानत हस माँ। हाँ बेटा। मैं बहरी के ला भीतरी अउ भीतरी के ला बहरी मैं कभू नहीं करूँ, तेला ते जानत हस। नहीं करे हस बेटी, आज तक से मोर घर के कहीं चीज ह नहीं खराब होए मोर बेटी, लेकिन आज मोर घर में ओतिक ओतिक चीज ह चल दिस बेटी। अउ मैं कहत रहेंव पूजा, ते ह गुंडी ल धर के गे बेटी, पानी बियाय। हाँ माँ। ते चौर मन सारी अइसे गंवाए रहय बेटी। ते चौर मन ल घला कोन खाइस होही या? मैं नहीं जानों माँ। नहीं जानस पूजा? नहीं जानों माँ। देख ले मोर बेटा, ये दे। ता गुंडी। माँ। हाँ। तोर सुरता भुला गे होही माँ। ते हाँ। कोनो जगह में तेहा रख दे होबे माँ। हाँ बेटी, लेकिन अइसे कहत होही बेटी, गांव के जम्मो मन कहत होही, तोर मौसी दाई ला हे वो, तोला मया नी करत होही कहिके। तेकर पाय के लेग दे होबे बेटी, जा ला ले मोर पूजा बेटा। बस्ती डहन मैं काकरो का बइठे नी जाऊं, तेला ते तो जानत हस। आई जानत हंव बेटी, तोर जइसे लइका ये दुनिया में नहीं हे बेटा। ते जा पूजा, तैं ला ले मोर बेटा। मैं पैसा ल कोनो ल नी देहूं माँ। नहीं जानस बेटा? नहीं जानों माँ। सुनत हस पूजा? हाँ माँ। तोर बाप तो नी लेगिस होही बेटी? नी जानों माँ। तोर बाप ह तो मोला 50,000 रुपया ला धराइस हे, तो 50,000 ला का लेगिस होही पूजा? पैसा के बारे में मैं ह नी जानों माँ। पूजा? हाँ माँ। ते ध्यान से सुन ले बेटी, तोला जतना मैं बेटा कहिके तोला कहत हंव, अउ कहाँ करे 50,000 रुपया अउ सोना चांदी, तोला ये बताए बर पड़ही पूजा। तैं वो पता अउ वो चीज ला ते ला के मोला दे। ते का बोलत हस माँ? ते तो जानत हस माँ मोर आदत ला। चोट्टी हस वो। ते का गोठियात हस माँ? तोला का हो गे माँ? मोला का हो गे? हाँ। मोला का होही या? मोला कछु नहीं होय। ते कइसे रंग रंग के गोठियात हस माँ? पूजा। हाँ माँ। सुन ना बेटी, तोर कका घर डहन लेगे होबे पूजा, ते जा ला ले बेटा। पैसा ला मैं कोई ला नी देहूं माँ। नहीं दे हस? त मरे तोर महतारी ते लेगे होही रे। करम सांडिन डोकरी तो। हैं? का तोर मरे ते तोर लेगे होही? हैं? कोन लेगे रे? बाबू। बता, कहाँ हे 50,000 रुपया? मैं पैसा करम सांडिन डोकरी, जेन दिन पैदा होय, तेन दिन तोर माँ ला खाय। आज मोला माँ कहिके मोला खाबे रे। पैसा नहीं जानों माँ। ते पैसा ला के दे, दे दे। ते तो जानत हस माँ। खाबे रे। डोकरी तोर महतारी खा, मोला खाबे अभी। ते पैसा ला के देथा ते दे। माँ। हाँ, का हो गे? का जो 10 रुपये मार रहे थे, ते पैसा नी उठा माँ। अउ ते 50,000 के बात लगा। तोर सिवाय कोन लेगे रे? हैं? ते ला के दे। बाबू। हाँ, तोर बाबू चिल्लाबे गे हे। जब ले तोर बाप कर आय हंव, तब ले गरू अउ गाय सही कमावत हंव। तब मुठा वाला खावत हंव। हैं? ते ला कदे, पैसा ला दे। नहीं ना माँ। पैसा ला के दे। नहीं ना माँ। ला के दे, साथ ही दे। ते कहाँ करे तेला बता पहिली मोला। बता दे, नहीं बता दे तो कहीं। बता कहाँ हे? ते ला के देथस ते नहीं दे, तेला बता। दोकही करम संडी। ए पैदा हे ते तोर महतारी खाए। हैं? दाई तोर शरण में मोला खाबे। माँ तोर शरण में आए हों, काबर नहीं सरे कस वो। महूँ हवों तोर लइका, काबर नहीं तो देखस। दाई महूँ हवों तोर लइका, काबर नहीं तो देखस। दाई तोर शरण में आए हों, माँ तोर शरण में आए हों, काबर नहीं तो देखस वो। महूँ हवों तोर लइका, काबर नहीं तो देखस। दाई महूँ हवों तोर लइका, काबर नहीं तो देखस। ते मोला सिखोला। मोला दाई, कोरा मा खेलाते वो। मोला दाई, कोरा मा खेलाते वो। आवो लड़की, आवो भाई, कहिके बलाते। दाई, आवो लड़की, आवो भाई, कहिके बलाते। मोरो तन के धुर्रा माटी, मोरो तन के धुर्रा माटी, काबर नहीं तू पोंछस वो। महूँ हवों तोर लइका, काबर नहीं तू देखस। दाई, मोला तो अपन लइका, काबर नहीं तू देखस। दाई तोर शरण में आए हों, काबर नहीं तू देखस वो। मोला तो अपन लइका, काबर नहीं तू देखस। दाई, महूँ तोर लइका, काबर नहीं तू देखस। ते मोला माँ कबे? जेन दिन पैदा होय, तेन दिन तोर महतारी खाए। हैं? मैं तोला कोई 9 महीना पेट में नी बोहों। मैं तोला पैदा नी करे। जेन दिन टोनही रहते, तेन दिन तोला कच्चा खीरा खाए। ए, करू करू काबर गोठियाथस माँ? करू करू। करू करू गोठियाथस माँ। वाह रे, जब गली गली मोर मांस ला बेचत हस, मोर मौसी महतारी टोनही हे, सोदे हे, ते कोन ह कथे? हैं? मैं कोनो जगह जाके हाँ। दाई सोदे हे कहिके मैं नी कहूँ माँ। हैं? कोन कहे ला हे? दुनिया में फोकट बदनाम करत होही मोर। कब तक ते मांस ला बेचबे रे? कल जाबे। ले ना माँ, ले ना माँ। तोर मुर्दा ल गाड़ों रे, दोकही करम संडी कल जागरी। हैं? नहीं ना माँ। तोर जैसे टोनही रहतेंव, ते मैं तोला आज ले खाए बर नहीं छोड़तेंव। नहीं ना माँ। नहीं। एकरा बैठ के दोकही। देख तो दाई, आन दिन सूरदास ह घलो सूत के उठे अउ सरपंचिन दाई अइसे कहिके गाय। मार सुग्घर अकन सूरदास ला मार टठिया भर बासी देवा। रामा भजो रामा, सिया रामा भजो हो, संगवारी भैया। रामा भजो रामा, सिया राम, संगवारी भैया। रामा भजो रामा, सिया राम। रामा भजो रामा भजो, रामा भजो, संगवारी मोर। रामा भजो रामा, सिया राम, संगवारी मोर। रामा भजो रामा, सिया राम। रामा भजो, रामा भजो, संगवारी भैया। रामा भजो रामा, संगवारी भैया। रामा भजो रामा, रामा भजो रामा भजो, रामा भजो हो, संगवारी मोर। रामा भजो रामा, सिया राम, संगवारी भैया। रामा भजो रामा, सिया राम। रामा भजो रामा भजो, रामा भजो, संगवारी भैया। रामा भजो रामा, सिया राम, संगवारी भैया। रामा भजो रामा, सिया राम, संगवारी मोर। रामा भजो रामा, सिया राम। परमिला दीदी, एक नहीं वो सड़क ल नहका देते दीदी, बने हो जातिस वो। इही ल छोड़ दे, मैं दंदर जाहूँ सड़क में जाके मोर बहिनी। आई, सड़क ले नहका देहूँ। हाँ दीदी। देखे, जब के होय हे तब के तो ये करा ले गली लो गली, ये गली लो गली पथरा ढेला परे हे। कहिके तोला गिंजारत हों रे दोबला, हाँ? तोर बाप के नौकर लगे हो रे कनवा, हाँ? ते मोला गिंजारे के का तो रोना कनवा, हाँ? मोर नहीं हे काम बुता, ते मैं तोर गली गली गिंजारत बैठे रहूं, हाँ? तोरे बुता में लगे रहूं, मोर कहीं बुता नहीं हे रे कनवा नहीं तो। काबर मारथस वो? मारहूं नहीं तो तोर आरती ल उतारहूं। नी लेगते तो मत लेगते, फिर काबर मारथस? आँखी दिखतिस ते नी कतेंव दीदी। आई, आँखी दिखतिस ते नी कतेंव दीदी कथस। मया के मारे चल गई, अइसे कहि तोला रस्ता धरा दे हों। तब रस्ता में लान दे त का कहाथस? अउ एक सड़क ला नहका दे दीदी, त ये दिहा ला जइसे कर दे दीदी, त जनो मनो मैं तोर बाप के नौकर करके बइठे तइसे करत हस। वइसे काबर कहत हव दीदी? नी लेगबे त मत लेग, फिर काबर मारथस? हम धीरे धीरे, धीरे धीरे नी जाबो। हाँ ले जा, धीरे धीरे जा, जा चाहे मर जा। जात हँव। कनवा नी तो। रामा भजो संगवारी मोर, रामा भजो रामा सिया राम, संगवारी मोर, रामा भजो रामा सिया राम, संगवारी मोर, रामा भजो रामा सिया राम। कोन हो गा? ये घर में कोई हवय कि नहीं हवय? आई, देख तो दाई, ओकरे सुरता ला करत रहेंव, उही हर आगे हे। ऊपर वाले भगवान घलो सुनथे काते। आई सूरदास। काय दाई? आई आगेस बेटा। आ गेंव मोर महतारी। तोला मैं सुरता करत रहेंव। करत रहे होबे मोर महतारी। आन दिन मोर सूरदास बेटा आत रहिसे, मार सुघर बासी ल खात रहिसे, अउ जात रहय कहिके आज कइसे देत रहे मोर महतारी। हव बेटा, सुन त सूरदास। हाँ दाई। आन दिन तोला बासी भात ला देत रहेंव बेटा। देत रहे मोर महतारी। ओला खात रहे, एके दिन में उरक जात रहिस बेटा। अउ काकर बर सकेल के रखहूँ मोर दाई? अभी तोला ये चीज ला देहूँ सूरदास, ते तोला जिनगी भर पुरही मोर बेटा। ओ चीज ला मत दे मोर महतारी। हाँ बेटा। काबर? तोला भीख मांगे के जरूरत नहीं परे सूरदास। अइसे दाई? हाँ बेटा, मैं कहाथों ते बात में राजू हस ना बेटा। अब लेगे के लइक होही, सक डारहूँ ते लेग जाहूँ मोर महतारी। हाँ बेटा, ते लेगे नी सकबे बेटा। ते मैं बनिहार करके तोर घर पहुंचा देहूं बेटा। बन जाही मोर दाई। लेगबे ना? लेग जाहूं मोर महतारी। सूरदास। हाँ दाई। ए झोरा दे बेटा, ए झोरा धरे से तोला बेकार हे बेटा। लउठी ल दे बेटा। सूरदास, ए दे करा खड़ा हो जा मोर बेटा। अइसे हाथ ला लमा लेबे बेटा, अपन चुक ले तोला मैं देहूं, तहान रब ले बोहिबे अउ चले जाबे। रे डोकरी, करम तोर मुर्दा गाड़ो रे डोकरी। जाना करम रे। हैं? मोर जीव ला खात रहे। ते जाबे मरबे जाबे, त मोर जीव ह जुड़ाही रे डोकरी करम सांडी। हैं? जब ले घर में आंव तब ले सरी रात अउ दिन ला कमावत हों। एला कमा कमा के पोसा तो ला। ते मुंह बंद कर, ते नहीं कर। हैं? कर, ते नहीं कर। ते मुंह बंद कर। मुंह बंद कर कहे हों। तोर मुर्दा रेंगो रे, गाँव रे दोकही। गुखाई नहीं तो। सूरदास। दे दाई। ले बेटा, हाथ ला लमा ले बेटा। दे दाई। ये मोला काला दे डरे सरपंचिन दाई? का? का कहे सूरदास? मैं सोचत रहेंव मोला दान में ठोमा पसर चाउर दिही कहिके सोचत रहेंव अम्मा। ठोमा पसर चाउर दिही कहिके सोचत रहेंव। का बोले हों रे? हैं? तोला का बोले हों रोगहा ढेरवा? मैं धोखा खा गेंव मोर महतारी, मैं चाउर होही कहिके मैं बोलेंव। हाँ, चाउर तोर बाप कमा के भर दे रोगहा ढेरवा। हैं? ते अपन टूरी ल मोला दे जा। नहीं सरपंचिन दाई, नहीं। ते नहीं लेगस रे? मैं नहीं ले जा सकों सरपंचिन दाई। तीर से निकले कमान, मोर मुंह से निकले जबान। नहीं। ये बात कटने वाला नो हे बेटा। नहीं सरपंचिन दाई। हाँ, नहीं कथस। ये गरीब के 10 उंगरी के बिनती स्वीकार करके एला वापस कर लेते सरपंचिन दाई। का बोले रे? का बोले रे? भगवान। का बोले तोला रे? हैं? मोर बात तोला पसंद हे ना, केहेंव त हव केहेस ना? केहे तरीका रे ढेरवा। ए रोगहा। सुनता तो बोला। करम संडा, दोकहा नहीं तो। ना, मैं तोर से कोई झगड़ा नहीं करेंव, ना लड़ाई नहीं करेंव। ते लेगथस ते नहीं लेगस रे, चल ले। अब बोले ते जबरदस्ती मार मार के। मोला रोक डर भावे। मैं रहूं त आने छोड़ दूं कहा तो बे। वाह, सरपंचिन दाई, वाह। चल रे झूठी निकल जागरी। हैं? तुम्हर कान मन फूट गे, बता दो ते। एक घाव समझ में नहीं आय तुम्हाला ना? उल उठा, उल उठा। ये गरीब ला का मारा दे सरपंचिन दाई। अब कान खुल के सुन ले। अब तें हरे लड़ंगी, कहाँ के देवरनीन बेलदारीन बक के सनिचरीन। आज के बाद ये कोई तीर तार में मोर गांव तीरा में कोई दिख जाबे, अब कोनो करा कोई सुन पारो में हा कि ओकर सरपंच के टूरी हावे रोवत हे कहिके, ते तोर मारे महतारी जगह। ए रोगहा, गुरगुरहा कहाँ फुटहा की के। अब आज के बाद ये तीर तार में दिखना नहीं चाहिए, तुम्हार मन के मुर्दा रहेगा। हे प्रभु। तोर लीला के कतका करों बखान, कोनो ला गरीब बनाए, कोनो ला धनवान। हे भगवान। कोन जानी कब का कर्म करके आए। हे भगवान। तब मानुष जन्म ला पाए हन। सुन लो दाई, सुन लो दीदी, तुम्हर कृपा से तुम्हर गांव में आए हन। फूटहा करम के। पसिया गवा गे चारों कोना। अरे वाह, मोर जनम देने वाले मोर महतारी। ते जैसे भगवान का के उसने महूं ले जाना ते मोर महतारी, तो मैं दुगला नहीं पा। आज जी के दिन मरे के बुरा मरे। ये दुआरी वो दुआरी में जाके मांग के पेट भराते थे। पूजा। हाँ जी। ये एक बार, एक बार। धर्मी दयालु आए तोर द्वार गा। गरीब मैं तो आवंव धनिया, आए तोर द्वार गा। भिक्षा दे धर्मी दयालु, अंधरा पसारे हाथ गा। तुंहर बर अंजोर होही, सब बर निरात गा। तुंहर बर अंजोर है, हर अंधियार गा। तुंहर बर अंजोर हवे, हर अंधियार गा। तुंहर बर अंजोर हवे, सब अंधियार गा। तुंहर बर अंजोर मोर बर, सब अंधियार गा। भिक्षा दे धर्मी दयालु, अंधरा पसारे हाथ गा। तुंहर बर अंजोर, सब अंधियार गा। भिक्षा दे धर्मी दयालु, अंधरा पसारे हाथ गा। पूजा। मोर अंधियार गा। आँखी मोर दिखतिस दाई, मैं खाता हूँ। अभी भी मोर छोड़ दे पूजा, अभी भी मोर दाई, कमा के मैं खाता हूँ। भिक्षा दे धर्मी दयालु, अंधरा पसारे हाथ गा, तुंहर बर अंजोर हवे, सब दिन रात गा। भिक्षा दे धर्मी दयालु, अंधरा पसारे हाथ गा, तुंहर बर अंजोर मोर बर, सब दिन रात। अभी भी मोर सन मत जा पूजा। ये शरीर माटी हे पूजा, ये माटी हे। तोर हीरा जैसे शरीर ला ये माटी में मैं मत कर पूजा। ना पैसा ते नी चोराय, ते कोन तोर ददा चोराय हे वो? पूजा। ये काय हे वो? कहाँ कमा डारे अतिक जल्दी? माँ, मैं गली गली जाके भीख ला मांगेंव माँ। पूजा, पूजा। मोर सरद में मत दिखो ना, मोर गाँव के तीर में मत दिखो के हम। तुम्हार मुर्दा रेंगाव रे, तुम्हार खटिया रेंगाव। वाह पूजा। हे भगवान, अब मैं तो अपन एक झन के खान के पूर्ति नहीं होती। कभू लागन रहूं, कभी मिल जाए तो खाऊं। अब हम दो झन के खाना कहाँ से बने? पूजा। हाँ जी। मोला बहुत प्यास लगत हे पूजा। तीन-चार दिन हो गे खाना नहीं खाऊं पूजा, अपनी पानी ला देते तो बने लगतिस पूजा। तुमन इंचे बैठे रहो जी, मैं पानी ला लात हूँ जी। कका हवस का गा? अरे काय बेटी पूजा, काय हो? एक लोटा पानी देबे का कका? त ते कइसे रोत-रोत आथस भाई? अउ आत रहे पहिली तो मस्त हाँसत-हाँसत आत रहे। हैं? ते मोला पूछत हस कका? हाँ, हाँ। कइसे रोत-रोत आथस कहिके? आय? कइसे कहे वो? मोर माँ ह मोला घर ले बहिरी निकाल दिस कका। तोर माँ ह तोला घर ले मार के निकाल दिस? पैसा के चोरी के इंजाम लगा के मोला घर ले बहिरी निकाल दिस कका। पैसा के चोरी के इंजाम में तोला मार के निकाल दिस? हाँ कका। अउ अथरा के हाथ में धरा दिस? हाँ कका। बेटी पूजा, हाँ कका। ते कभी भी आस हमर घर में, बेटा, खाना खा ले कहिके तोला मस्त खाना वाना खवा के भेजत रहेंव। आज ते पानी मांगे बर आए हस, भारी मुसीबत में पड़ गे हस। तोर काकी भी नहीं हे, तोर काकी ह गांव चल दे हे। हमर गांव के नल मन बंद हे, पानी तो भरे नहीं हन, एको बूंद पानी नहीं हे बेटी, कहाँ के पानी देहूं? ले ठीक हे कका, मैं एकर घर जाके देखथों कका। एको बूंद पानी नहीं हे बेटा। हे भगवान, जिकर घर जाथों तिकर घर खिरपाट ला ढाक देथे। मोला कोनो पानी नी दे भगवान। कका के घर गे रहेंव पानी बर, त पानी नहीं हे नोनी कहिस। माँ डहन जाके देखथों, पानी मांग के देखथों माँ ला। माँ। ये दाई, मोर पूजा लइका आहे तइसे लगथे ओकर आवाज ह। अब्बड़ कलपथस मोर पूजा। का जाति बर रोथस बेटी? वाह मोर लइका। माँ। हाँ बेटा, का बात हे पूजा? एक लोटा पानी दे ना माँ। ये दाई, ते एक लोटा पानी के बात ला करथस पूजा। हाँ माँ। तोला मैं गुंडी भर पानी ला देहूँ बेटी। सुनत हस पूजा? हाँ माँ। ते काकर बर पानी लेगबे बेटा? हमर घर के मामा। आई वो अंधरा बाबा? हाँ माँ। हाय, तोला अतिक मया वो। दे ना माँ। सुनत हस पूजा? हाँ माँ। मैं तोला पानी दे बर देहूँ बेटा, बेटा। लेकिन मोर एक वचन हे बेटा। तोर का वचन हे माँ? पानी के बलदा मोला एक लोटा खून देबे तब। ते का बोलेस माँ? ते का मांगत हस माँ? बरोबर ला कहत हँव बेटा। मोला मंजूर हे माँ। मंजूर हे। चल बैठ जा पूजा। दे रहा है। बाबूजी! बाबूजी! पूजा। हाँ माँ। ए पूजा, ले बेटी, पानी ल झोंक ले बेटा। एक लोटा तोर बर पानी लावत हंव बेटा। ले हाथ ला लमा ले पूजा बेटी। आई, कइसे गंवा गेस बेटा? दे ना माँ। ले बेटी, झोंक वो। आई, बने धर ना बेटी, कइसे छोड़ देथस या? ले बेटी, पूजा बने झोंकबे बेटा। ले मोर लइका, झोंक। तोला पानी देहूं मैं, हाँ। तोला पानी देहूं मैं, हाँ। दे ना माँ। माँ, पानी दे ना माँ। तोर माँ तोला पानी दिही दोकही। वाह रे कलचागरी। दोकही चुटही। तोला दुनिया म पानी नी मिली। तोला कोन दिही रे करम संडिन? हैं? तैं तोर माँ ला खाए पैदा हे ते दिन में। तोला कोन पानी दिही रे चुटही? कलजागरी नहीं तो। ते मोला माँ पानी दे माँ। हाँ, तोर माँ तोला पानी दिही। वही दिन महूँ खाए रहतेंव, तोला टोनही रहतेंव, कच्चा खीरा सही हव। आज मोला पानी मांगे बर आए करे। कतिक? कतिक पानी पीबे? नहीं ना माँ। तोला पानी देहूं, जइसे आस नोनी तइसे ते वापस चले जा, लेकिन तोला पानी नहीं मिले। पूजा, वाह पूजा, पानी में गए अभी ले नी आस पूजा। कति जाबे पूजा, मोला जम से प्यास लगत हे पूजा। पूजा, पूजा, पूजा। तुमला का होगे जी? तुमला का होगे जी? मोर से बात करो ना जी। तुम्हर पूजा आइसे जी। बोलो ना जी। का होगे जी? हे भगवान, मोर ते कइसन परीक्षा लेवत हस भगवान? मोला मंदिर जाए लगही, माता रानी के दर्शन करे ला जा। हे भगवान, मैं नइ जान कहाँ पड़े रहेंव, पर समझ में नइ आत हे। आँखी भी दिखना चालू हो। का चमत्कार देखत हँव मैं हा? सरपंचिन अपन लइका ला मोला दे रिहिस दान में, अउ मैं पानी भेजे रहेंव, अउ अभी तक के नइ आत हे। कहाँ गेस पूजा? मैं ठीक हो गेंव पूजा, मैं देख सकत हँव पूजा। पूजा कहाँ हस पूजा? पूजा, पूजा। कइसे करँव मैं माता तोर बखान, कइसे करँव मैं माता तोर बखान। माँ तोर ममता जग मा हे महान वो, माँ तोर ममता जग मा हे महान वो। कइसे करँव मैं माता तोर बखान वो, कइसे करँव मैं माता तोर बखान वो, कइसे करँव मैं माता तोर बखान वो। पूजा, पूजा तैं कहाँ हस? मैं ठीक हो गेंव। तीर तहार ला देखथँव, पूजा के अतस पता नहीं। पूजा मंदिर में, अब समझ में आथे संगवारी हो। पूजा मंदिर में जाके अपन शरीर ला त्याग दिस अउ मोला ठीक कर दिस। चलो महूँ जाथँव मंदिर में, जाके देखथँव पूजा का स्थिति में हे। पूजा, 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 तैं कइसे करत हस पूजा? पूजा, मैं ठीक हो गेंव पूजा, मैं देख सकथँव पूजा, सुन सकथँव पूजा। पूजा, वो पूजा, वाह पूजा। तुमन ठीक हो गे? ठीक हो गेंव पूजा। पूजा। जी। हाँ पूजा। पूजा, मैं तोला पाके धन्य हो गेंव पूजा, धन्य हो गेंव। ये गरीब ला, ये माटी जइसे शरीर ला तैं हीरा बना दे पूजा। ये तोर चमत्कारी ला मैं जीवन भर नइ भुलावँव पूजा। वाह पूजा, इतना तोर में शक्ति हे, तोर में भक्ति हे, एकर मैं कुछ गुण नइ गा सकँव पूजा। पूजा, चल पूजा, वही भगवान के भरोसा से हम ठीक होए हन पूजा। अब वही भगवान के नाम लेके मैं तोला कमा के खवा सकथँव पूजा। चलो जी। चल पूजा, हम शहर जाबो। कांहचो कमा के खा लेबो जी। हाँ, हाँ पूजा, चल पूजा जाबो। चल पूजा। गली गली में शोर है, गली गली में शोर है। राम चोर है। गली का कांटा टेढ़गा है। बंसी राम लड़गा है। घड़ी का कांटा टेढ़गा है। कइसे कथस वो? घड़ी का कांटा टेढ़गा है। बंसी राम लेड़गा है। गली गली में शोर है। बंसी राम चोर है। गली गली में शोर है। बंसी राम चोर है। गली गली में शोर है। बंसी राम चोर है। कोन हे चोर किस बोलत हे? हैं? हमन नी कहा नेताजी। देखो, नोनी हो, अगर मोला बंसी राम हा चोर हे कहू, त मोला कोन हा वोट दिही? हैं? सुनथस नेताजी। घड़ी के, गली गली में जोर है, बंसी राम का जोर है। ते हा हमला, हाँ, मजदूरी में लाने हस नेताजी। हाँ। हम तोरे काबर गैर खिलाफ करबो? हाँ, एक ठन कोन बोलिस हे? घड़ी के कांटा कैसा है, बंसी राम लेड़गा है। वैसे नहीं कहना है। हम नहीं कहा। अच्छे से नारा लगाओ। हाँ। समझ गए हो ना? हाँ, हाँ। 1000 रुपये तुम्हारा परमानेंट बढ़ाऊंगा मैं। ऐसे ना? समझ गए हो ना? हाँ, ले चलो। चलो रे, चलो। गली गली में शोर है। बंसी राम चोर है। गली गली में शोर है। बंसी राम चोर है। घड़ी का कांटा टेढ़ा है। बंसी राम लेड़गा है। बोल, बोल, बोल। ये दिया। अरे बंसी राम ला चोर हे, लेड़गा हे कहूँ, त मोला कोन वोट दिही? ते देबे बाबा वोट, हैं? ये मन मोरे ल खाथे, मोही ले कथे। चुनाव का मौका में निकले हों मैं हा, बोला, भैया हो, मोला वोट दुहू कहिके, त चोर हे कही त मोला वोट दुहू, हैं? नेताजी, हमन ओसन नहीं कहा नेताजी, हम तो कैनवासिंग में आन त कैसे ओसन कही देबो जी? कोन किहिस हे? तुमन कहेव का रे? हैं? कित, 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 कित। ले नेताजी, अब गलती हो गे, मोर भाई बहिनी वाला मार डरवा, अब नहीं कहान नेताजी। सबसे पहले एक काम करो। हाँ। एती आ रे बाबू। आ रे, आ रे। अब मुसुर मुसुर हाँसत हे ते कोन हे रे? हैं? ए, मोर बहिनी हे रे। वो बावनी ल बला तो रे। आ नोनी, आवो। नेताजी बलात हे वो, आ। नाने चुन हे। कहाँ हे? एती आ। आ ना हो। नेताजी आए, इनामी दो कथे बेटी, इन बहिनी। ये हाँ, सुते रहे का? हाँ। सुते रहे का? एला पहन। ये दे। ढंग से पहन। ऐसा। तब तो विधायक के बाई ये कही। है। ठीक से ना? ओ, साड़ी कहाँ है, साड़ी? साड़ी दो रे। हाँ, इधर आओ। ए, इधर आओ। चलो, चलो बहिनी, चलो। गली गली में शोर है। बंसी राम का जोर है, कहो। गली गली में शोर है। बंसी राम जोर है। गली जोर है, जोर। बोले कि कैसे? ते ह नऊ ठाकुर आ, ते नऊ ठाकुर टेप के रहा। मोला चोर हे कही, त मोला दिमाग खराब है। हैं? अब देख दिमाग खराब है। ते काबर मुस मुस हाँसत हस? कोन किहिस हे? घड़ी का कांटा टेढ़ा है। हाँ, ठीक है, बच गए। ते कहे का? ठीक से बता, रोटी में करो। ये लुकावा दे यार। हाँ, देख दाई, मैं हा कुर्सी साफ उठे हों सियान, है ना? मोला वोट दुहू, ओकर सेती केरा। ए दे साड़ी, दीदी वो साड़ी बहिनी, अउ ए पैसा ल ते धर, धर दाई, धर ना वो, धर, ए लइका नड्डा ले देबे। हाँ, ए भौजी, मोला चिन्हे रबे ना? हाँ, बिल्कुल वोट देबे भौजी ना? हाँ, पैसा दे दे, ए दाई सियान मन ला पैसा दे। ए पारा बचे हे, ए पारा। आई, आओ, आओ। ए भैया हो, मैं ह विधायक में उठे हूँ भैया, मोला वोट दुहू। ए तुहर के दाई बा, ए साड़ी ला लेके जा भाई, तुहर मन बा बाद में मैं कपड़ा लेगहूँ, लेहूँ बाबा, हैं? त बाबा मन बा, ऐसे। बाबा मन बा गमछा उमछा कहीं नहीं आने नेताजी। ए ले बाबा, पौवा बा रे, पौवा बा। एक आध ठन में नहीं होय, दू दू ठन देना। हैं? दू दू ठन दे देना। नहीं, अभी नहीं देंव कथों, अभी बहुत बचे हे ना। अब कते पारा बचे हे? वहाँ दे यार। का रे? भांचा। अब्बड़ पदोथे लइका ह। हाँ। पैसा, पैसा। ये ले भांची, पैसा। ये दे दाई, और दे दाई ना। आओ, मत भुलाबे दाई, हैं? पक्का वोट देबे, बतात हूँ। सूरज गांव के लइका वो विधायक में उठे हूँ। हाँ दाई, दे देबे वो। मत भुलाबे दाई। एक तो मोर बहिनी ह मोला दोबला रोका कहिके मोला ओकर बदला ल चुकावत हूँ। विधायक में उठे हूँ। अभी तो सरपंच भी जीते भांटो ह ते मैं विधायक में उठे हूँ, है ना? कैसे हूँ नहीं कहा तो? हाँ, ऐसे। आई दे दे, चॉकलेट खाही लइका मन ला दे दे यार। हाँ, ए भैया मन ला धान एला दे तो। ए ले भैया, मैं तुमला कहीं नहीं दे सकूँ। कुर्सी साहब में मिल जीता हूँ, ये झोरा रखे रहा, मैं ये झोरा भर मंद भेजवाहूँ तुम्हर मन बर, ठीक है? हव भैया, हव। मत भुलाहू गा, मत भुलाहू। हव, हव, सब झन ला बता तो, धराधर नेवता हे। बिल्कुल बोला दू, मोर ओंठ चपा गे रे। चलो, गली गली में शोर है, गली गली में शोर है, गली गली में शोर है, घड़ी का कांटा टेढ़ गया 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 है, गली गली में शोर है। देखो दाई ददा हो, देखो बहिनी हो, अगर विधायक में मोला अगर जिता दुहू, ते घरो घर में हे, तुम्हर घर नल हावे त नहीं हे, बिल्कुल सुबह के होते तुम्हर घर नल खड़े हो जाही। ठीक है? एक ठन नल बनाहूं तुम्हर घर भांची, तोर घर में तोर नल उखाड़ के फेंकहूं, सुबह को रहूं अउ उखाड़ के फेंक दूं। बाबा हो, मोला देखो भाई जिताहू, तुम्हर घर बर रोड बनाहूं, तुम्हर घर के डामरीकरण वाला अउ नल, अउ तुम्हर घर में दू दू ठन बाथरूम बनाहूं। बाहर में बाहिर जाए के जरूरत नहीं है, सीधा घर में, घर भीतरी बाथरूम बनाहूं। ठीक है? हाँ, ठीक है भैया। बाथरूम बिल्कुल पानी वानी पूरा साधन रखहूं मैं, हाँ। मैं बंसीलाल, मुँह चलो दूर भाई, चिन्हे रहू। कुर्सी साफ है, कुर्सी साफ। एला मत भुलाहू, है ना? अब भुलायो, मोला कोई सुबह के होत ले कोई मोला नहीं जितायो। मैं बता देत हूँ का करहूँ सुबह जवा तेला। भले इहाँ नहीं जाहूँ त नहीं जाहूँ। हव, त नोनी हो। ए, टूरा हो। रहा, रहा, रहा। एक कनी, एक दू चार, तोला अच्छा से गाना आथे का? आई, गाना नहीं आही गा। आथे ना? आथे ना नेताजी। चल गाना सुना दे। अरे, चुनाव मा हन। हाँ। तो जतका कार्यक्रम बने होथे। हाँ, ऐसे ना? हाँ, हाँ। प्रचार में भाई। हाँ। तो अच्छा से गीत गाना, संगीत चालू होन दे। हाँ। तो संगीत वाले मन टनार सो भैया हो। आओ। है? आओ, आओ। हाँ जी। अरे, जत्था में तुमला जाना है। हाँ। तो एक दिल के पैसा लूहू? चार पाँच ठन गाँव जाना है। ऐसे का? जत्था जी। हाँ। प्रचार में विधायक उठे हो तो जत्था में जाना है। 5000। हाँ। ठीक है। हाँ। अउ भैया, तुमन के झन हो? सात झन हवन। सात झन हो? हाँ। तुमन ला मैं हा 10 बोरा हाँ। मंद लानहूँ। चलही? ठीक है ना? हाँ, हाँ। बिल्कुल शाम तक पटका जाही। हाँ। चल, चालू करो। दिल लगी मा लगे गा करौंदा नइ छोड़व तोला। अहै, अहै, अहै। दिल लगी मा लगे जी, करौंदा नइ छोड़व तोला। दिल लगी मा लगे जी, करौंदा नइ छोड़व तोला। करौंदा नइ छोड़व तोला, मयारू नइ छोड़व तोला। करौंदा नइ छोड़व तोला, करौंदा नइ छोड़व तोला। मया होगे तोरी अउ मोर करौंदा नइ छोड़व तोला। मया होगे तोर मोर करौंदा नइ छोड़व तोला। मया होगे तोर करौंदा नइ छोड़व तोला। धीरे धीरे मोर बर मया बढ़ाए, सबो मया ल मैं हा भुलाए। मया के डोरी म फांसे ते मोला, कइसे के मया भुलाहूं रे तोला। धीरे धीरे मोर मछली तड़पे गा, करौंदा नइ छोड़ंव तोला। पानी बिन मछली तड़पे गा, करौंदा नइ छोड़ंव तोला। जी में लग गे जी, करौंदा नइ छोड़ंव तोला। जी में लग गे जी, करौंदा नइ छोड़ंव तोला। करौंदा नइ छोड़ंव तोला। जी में लग गे जी, करौंदा नइ छोड़ंव तोला। चिरैया नइ छोड़ंव। लग गे जी, करौंदा नइ छोड़ंव तोला। आव, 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 आव। आव, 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 आव। एकदम नाचथे रे, अरे। बने हे, बने हे। त चलो। ए, हमर बहिनी मन कहत रहिन हे। का कहत रहिन हे? दीदी, अब्बड़ दूर रेंगत रेंगत आए हन। हाँ। अब्बड़ जोर से भूख लगत हे। नेताजी ले पइसा कौड़ी मांग, नाश्ता करबो रस्ता में, कहत रहिस हे। ये रेंगे नइ सकत हे का? हाँ, मोर बहिनी अब्बड़ सुखियारी नहीं। ए करा, ए चश्मा ल दे। बड़ा चश्मा ल धर ले हस। ए, अइसे। ए कर बैठ। बैठ। बैठ ना। बैठ जा। अइसे बैठ। अइसे बैठ। ए बाबू रे, ये भूख लगत हे कथे, रेंगे नइ सकत हे कथे। आव रे, एकर गोड़ धर के तीरो रे। आई। हव। आई, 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 आई। ए, नेताजी। ओए। कइसे अलकरहा करथो तुमन, हाँ? त इही कथत के रेंगे नइ सके कि को? आई, त रेंगे नइ सके करवा, त मोर बहिनी के मार डारबे। हैं? मोर बहिनी ल मार डारबे का? अरे मारो नहीं बे, रेंगे नइ सकत हे कथत। अरे रे, रहा ले ले। एला दे तो बाबू। एला। भूख में लथार गे हे, अइसने मोर बहिनी हा। अरे अब गोड़ हाथ ला धर के तीरथे दाई। ए नोनी, हाँ? मैं भुला गे रहेंव वो। हाँ। देख भांची, जाति पहरम तोला कहत हों भांची। हाँ। तोर दाई ददा ला तो मैं कहीं दे नइ सकत हों भांची। ये तुंहर तीनों झन बर परस देत हों। मत बोलहू ना, कोचिंग दो बेटा हो। धर भांची। रखो नहीं भांची, अइसे नरी मरो ना वो। आओ, रखे रहो ना। पक्का कोई मोला हरवाए भर रहा। एक ठन बोर एक आदत सुबह कुल सिरतोले में बंद हो जाही फेर। हाँ भैया, हाँ, ले, दीदी ले नेताजी। हाँ? हमन जाबो, हमला नाश्ता करे बर पैसा दे दे ना। पैसा के बात करथस वो? हाँ। पैसा ला कुकुर नइ सूंघे। आई। पैसा, पैसा, कितना पैसा चाहिए? आई, आई, आई। अरे, पैसा उरक गे का रे? सबो ल बांट रहे हो का? ओहो, नाश्ता करे पैसा नहीं है? हाँ, त कैसे सुन ना। नेताजी? अरे, कैसे करबे? पैसा सब उरक गे। ओहो, कहत लगे अतिक बड़े नेताजी, हाँ। हैं? अउ हमला अतिक दूरिहा लान के भूखे मारत हस। एक तो मोर बहिनी भूख में लथार गे हे। तुम एक काम करो। हाँ। ये दे करा गांव में इहाँ से कम से कम आधा किलोमीटर पड़ही। हाँ। उहाँ मोर दीदी गे हे। तोर बहिनी? मोर बहिनी, हाँ। हाँ, हाँ। चल ओकर घर ताते तात मासे मास खवाहूँ तुमन ला। ऐसे बात है ना? हाँ। अरे चिंता मत करो, चलो। ले चलो ता। संगवारी रे मया बांध ले ये पीरीत के। संगवारी रे मया बांध ले ये पीरीत ए दीदी वो। कइसे दीदी घर सुन्ना सुन्ना लगथे, कहाँ गिस होही, कहाँ नहीं। ए दीदी वो! पूजा के पापा आ गे। पूजा के पापा। दीदी वो! पूजा के पापा रे। ए दीदी वो! हाँ, पूजा के पापा आ गे। पूजा के पापा आ गे। अपन के भाई ल नी चिन्हे दादा, वहाँ पूजा के पापा आ गे। अरे मैं तोर भाटो, तोर भाई हरों वो। मैं हाँ तोर भाई हरों। मोला बइहा पगला बना दे। ये तोर चेहरा मोरे माने मा समा गे ना। राजा तोर चेहरा मोरे माने मा समा। पूजा पापा। सही मोला बाई पगली बना दिए ना। सही मोला बाई पगली बना दिए ना। राजा तोर चेहरा मोरे माने मा समा गे ना। भैया तोर चेहरा मोरे माने मा समा गे ना। भैया तोर चेहरा मोरे माने मा समा गे ना। पूजा पापा। पूजा पापा, अब्बड़ दिन में आए पूजा पापा। बने सुते बने लागिस ना पूजा। ए टूरा हो। ए पूजा के पापा। आई वहाँ पूजा के पापा कथे रे। सुत ना पूजा के पापा। अरे बचाओ ना रे। बने सुत ना पूजा के पापा। नेताजी ला पूजा के पापा कहाथे, वहाँ, वहाँ, वहाँ। पूजा के पापा ना सुत ना। आ ये पूजा के पापा आ ना वा। आ ये बाबू, पूजा के पापा ल देखे का हे? जब बला के लाबे जा तो, धर के लाबे। अब्बड़ दिन में आहे, बने सुतबो। कसिया, ये नेताजी हा हमला खाना खवाहूँ अपन बहिनी घर कहिके लानिस हे, अउ लान के हमला भूख मारत हे, अउ कहाँ जाके अपन लुकावत हे। खाए बा हो। आई। हमार का कहाँ नेता हे? हाँ, तो पूजा के पापा हे। आई, आई। यह कोन होही वो, यह वो? अलकरहा दिखथे काली माई असन। हैं? का कहे हो? ये दाई। अलकरहा जानो मानो काली माई असन डरवा। हेलो, हेलो। तो कोरोना परे ते हा। ये डहन कोन हाँसे हो? हमार का आबे? कमाग भर दे हते। ते तोर भाई ला तुमन डौका कथो का बताओ? तुमन कथे का, तुमन ला बताओ। आय, ये डहन कोन हाँसत हो? ते काबर हाँसत हस? पूजा के पापा। काबर हाँसत हस? ए पूजा के पापा। आय। आ ना पूजा के पापा। अरे मैं तोर भाई हरों वो, तोर भाई हरों वो। मैं तोर भाई हरों वो। माँ कसम पूजा के पापा तोला चुमो चुमो लागथे ना। अरे तोर बंसी भाई हरों वो, भाई हरों वो। हाँ, मैं तोर भाई हों गा, तोर भाई हों राजा। मैं तोर भाई हों, का कर डरो दादा? भाई हों। तोर बंसी भाई हों वो, भाई हों वो, भाई हों वो। तोर भाई हों, भाई हों, भाई हों। ए नेताजी, आ ता। कइसे नेताजी? पूजा के पापा, I love you. तेहा तो कहत रहे। हाँ। मोर दीदी घर जाबो, वहाँ से खाना मिल कथे। अबे तो वहाँ तोलबा, का कथे, पूजा के पापा कथे। ए, हाँ? वो हा पूजा के पापा नी कहाय वो। का कथे? ते कति जला हाथ बंसी भाई। हाँ। मोर ददा हा, हाँ। मोर बप्पन पोरा रोटी जोरी तेनी जोरिस गा, जोरी तेनी जोरिस गा, अइसे किहिस, त मैं केहेंव, जोरे हे वो, जोरे हे वो, जोरे हे वो, जोरे हे वो, केहेंव वो। ई, कस वो तुमन सुने हो बहिनी, ओसने किहिस वो। करता रहूंगा प्यार, मर भी गया तो मैं तुझे करता रहूंगा याद। भूल न जाना, ओ दिल वाले, साथी बना दिल वाले। पूजा पापा। सुन ना भाटो, भाटो बन जा भैया आज भर। चल पापा। पूजा पापा। आना भाटो। आना पूजा पापा। भाटो आना भाटो। भाटो, आज भर तो भाटो बन जा। मैं हताश खा गे हूँ। तोला बलात हे। ए दीदी। ए पूजा पापा। ए दे हरे वो। हे राजा, राजा, राजा। उठा ले तनी कोरा, ले ले खूबी मजा। बाहिया में सटा के राजा, चुम्मा ले चटा। राजा, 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 अरे जा मजा, मजा, उठा ले तनी कोरा, ईमान खा ले ताजा। राजा, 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 अरे जा मजा, मजा, उठा ले तनी कोरा, ईमान खा ले ताजा। बइहा में कटी के छैया, चुम्मा ले ले चका चक चक चक। बइहा में कटी के छैया, चुम्मा ले ले चका चक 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 चक। बइहा में कटी के छैया, चुम्मा ले ले चका चक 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 चक। आना पूजा पापा। ए रहन गाड़ी वाड़ी आत होही त मैं जहूँ ददा, कते रहन भागहूँ। पूजा पापा। मैं तोर भाई हूँ बहिनी, तोर भाई हूँ। हाँ, तोर भाई हरों, तोर भाई हरों, तोर भाई हरों। आया नेताजी, आ। हाँ, ये ते मन समझा। हमार पेमेंट ला दे दे नेताजी, हम बासी वासी खाना नहीं खान, हमार बनी मन ला दे दे रोजी रोटी ला, हमन घर में जा खा लेबो ना रे। सुनो नोनी हो। हाँ। एक काम करो, तुमन हा एकर बैठे रहो चुप्पे। कैसे? बैठे रहो। हाँ। का मांगे ला हो? धरो रोजी ला, ये दे, धरो रोजी। धंधा रोजी उधर। कदे कर गे रे धान लुए ला के भारा बांधे ला? ले देखत हस नेताजी, ये दे, हाँ? रटा रट झोरत हे। हाव, हाव। मैं चुप्पे रहव ना। ओ हा, पूजा के पापा ए। अब ते हरे कदरा मैं बेचा। एक कनी सुन ना। हाँ। मैं हा तुमन ला पैसा कौड़ी सब देहूँ। अबे, हमार गा दूहूँ मैं। पूजा के पापा ल पैसा मांगबे, हमार गा नहीं है। तुमन नोनी हो, एक चुप्पे बैठे रहो, ठीक है? आज ए नेताजी, ओए। सुनत हस? हाँ। ये अब्बड़ उद्रिस करत हे। एकर गोड़ हाथ ला कस के बंधवा अउ धरवा, तभे मानही। ए। अरे सुनो तो रे बाबू हो। आ रे, आ रे। सुनो रे, अरे, अरे, अरे। देखो रे बाबू हो, एकर खेत अउ खार, उहाँ दू ठन बोर हे, ये बही पगली बन गे हे, एला सुधारे के नाम से बेचथन। हाँ, लेबे ना पूजा के पापा, अउ अरे, नौ ठन नींबू, तीन ठन धजा, 5-10 रुपया के घूम, बंदन, अतकी छलक ही माथे, ली माले रे, कोंदी, कोंदा हे। हमार का भारा बांधे ला रे। हाँ, एक चनी ना, दीदी। काबर आए पूजा के पापा? आय, हाँ, हाँ, मैं पूजा के पापा हूँ, एक अच्छा नहीं। त ओसने करो। हाँ। अरे, 500 रुपया रखी। हाँ गा। सब पैसा तुमला दूहूँ ना। अइसे बात हे, चलो रे, कहीं नहीं ते हमला 20-20 हजार मिलही रे। हाँ, बिल्कुल दूहूँ। 1 लाख ला हमी मन ला दिही, खेत खार ला बेचही त। काबर विधायक मैं जीतात हों ना, हाँ। चुप्पे बइठे रहो। सबले पहिली ना, ओला धर के लानो अउ कस के दबा के रखो। एला अइसे धरो रे। हाँ, दूनों झन धरो रे, अउ धर के लानो। ला दे तई, ला, धरो रे, धरो रे, धरो रे, धरो रे, धरो रे। दबा रे, दबा। अइसे, हाँ, हाँ। अउ रे, सुने रहो रे बाबू हो, अगर खुदन खास्ता उठे ल धरही ना, अरे खुदन खास्ता। ए रे, देखो, बने चपक के धरो। बे, अरे बने, बने धरू। अउ कोई खुदन खास्ता उठही, त अइसे चपकहूँ रे। आई। हाँ, अइसे। अइसने चपकहूँ रे। अउ नीचे माढ़ही नहीं, त फटाफट, फटाफट अइसे दूहूँ रे। हाँ, ठीक हे। ये गोवर्धन भैया। काय जी? आ तो भैया। का बात हे? अरे आना जी। यहाँ दे। धरो, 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 धरो। ए गोवर्धन भैया। हाँ, आत हों गा, काय गा? सुनत हस भैया? हाँ। अब मैं सरपंच के सारा हों, तेला जानतेच हस। आय? सरपंच के, तुँहर गाँव के सरपंच के जी। हाँ, हाँ। सारा, सारा हर तो जानतेच हस। हाँ, शुरू से जानत हों। हे नहीं भाई? हाँ। अब ते का, हमर घर के हालत जानतेच हस रे भाई। हाँ, जानतेच हों। जानतेच हस ना? हाँ। दीदी ह त पगली बन गे हे। अरे तो दीदी पगली हो गे? पगली हो गे हे यार। कइसे जी? तब खेत खार ह का काम दिही भाई? हाँ, हाँ। हे नहीं? हाँ। त बैठ, बैठ ना। चल बता। ए, अइसे। त 25 एकड़ के प्लाट हे मा। हाँ, हाँ। देखे हो? हाँ, देखे हों ना। 25 एकड़ के प्लाट हे। हाँ। दू ठन ट्यूबवेल हे। हाँ, दू ठन ट्यूबवेल हे। हे ना? हाँ। एक ठन में आरुग रेतीच रेती आथे। एक ठो में रेतीच रेती निकलथे। एक ठन ट्यूबवेल बोर में आरुग रेतीच रेती देथे। अरे हाँ यार। देखे हो ना? हाँ, हाँ। अउ एक ठन बोर में वो पानी एकदम टूप टूप पानी, पानी आथे। बिल्कुल लगातार टूप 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 पानी गिरते रहिथे। गिरते रहिथे। हाँ जी। तो कुल टोटल तोला लगही 3 लाख रुपया देबे। ये पर्चा पट्टा सब हे भाई, रख ले गवाही वही। पूरा पर्चा समेट बहात हों, 3 लाख रुपया देबे। 3 लाख बहुत होगे भाई। त कतिक देबे? थोड़ा कम कर ना यार। फिर भी? अब 2 एक लाख दे सकथों। 2 एक लाख? हाँ। अरे यार, तुम 2 एक लाख बात करथा, 1.5 लाख देबे। हाँ, चल, चलही। चलही ना? हाँ। अइसे चूतिया बनाथों मैं। हाँ, हाँ। मोला चूतिया बनाहूँ कहे रिहिस होही। हाँ। हाँ, बन गे। बन गे। अब एक ठन मोर भैंसी हे। हाँ, हाँ। जे ह 14 लीटर दूध देथे। हाँ, हाँ, हाँ। अरे पुसी बावड़ी हे तेरी। हाँ, हाँ, बड़वी वाले। हे ना? हाँ, हाँ। ओला कतिक में रखबे? अब ओकर रेट का रखे हस? ओला 14-15 हजार कथों। आय? 15 हजार। अरे छोड़ ना यार, 5 हजार दूहूँ। अइसे? हाँ। चल ठीक हे, बन जाही। हाँ, हाँ। हे ना? हाँ। अउ एक ठन गाय हे बिगर सींग के मुंडी। हाँ, हाँ, हाँ। हे ना? हाँ। ओला कतिक में रखबे? अब आजकल का हे जी, गाय मन के रेट भी नहीं हे ना। गाय के रेट नहीं हे। हाँ। हे ना? हाँ। 500 रुपया दे देबे ना भाई। हाँ, चल, चल जाही। हे ना? हाँ। चले, ठीक हे ता, ये ले, हाँ। पैसा वैसा भेजवा देबे। हाँ, भेजवा दो। ठीक हे ना? हाँ। ये घुस रहा था दाई। ये लड़की बहुत अच्छे मारा। ए, दीदी, नोनी हो, आवो। आई। होगे नेताजी? मैं हाँ, 3 लाख में पूरा टोटल घर ला, खेत ला पूरा बेच डरे हूँ। अइसे 3 लाख में दे दे? 3 लाख में बेच डरे हूँ। बड़ सस्ता में दे दे नेताजी। अरे का करबे, मोला पैसा के जरूरत हे, तोला पैसा के जरूरत हे। हाँ, हाँ, सही बात हे। कितना मारे रिहिस ते तुमन नहीं जानो नोनी। हाँ, हाँ। सरपंच में हन कि पर घमंड करत रिहिस हे। ए मोर मंदिर जइसे घर ला। हाँ। ते सुत पार दे रोगहा दोबला कहिके मोला कतिक मारे रिहिस हे। अइसे ना? वो बदला चुकाए बर उंकरे पैसा में मैं विधायक चुनाव उठे हूँ। हाँ। अब विधायक चुनाव जब दिन उठहूँ नोनी हो, हाँ। तुंहर मन बर एक ठन मोटरसाइकिल लेके दूहूँ। ओहो, जीतबे नेताजी। हाँ। हमर आशीर्वाद हे जी। सब झन ला दूहूँ एक ठन मोटरसाइकिल। हाँ। हाँ। तेमे के वो ह डोली डोली भागे, डोली डोली भागे, खारे खार, स्टेशन वाला। अइसे बात हे ना? हाँ। ता सुन ना नेताजी, हमर पेमेंट ला देहा नहीं होही ना, ता घर में भेजवा देबे, हमन जात हन। तुमन जाओ नोनी हो। हाँ। मैं पैसा ला ना, हाँ। बिल्कुल भेजवा दूहूँ मैं शाम तक। हाँ, शाम तक भेजवा देबे। कतिक बेर? ए, नोनी हो, चलो, होगे। अरे यार संगवारी हो, नौ ठन लींबू, नौ ठन धाजा। अरे भैया हो, ए ले पैसा रखे रहो। ए ले पैसा भाई, बांट लो भाई। ठीक हे, अब एला मोला का करना हे, 9000 लींबू के मोला का कोई मतलब नहीं हे। मरे चाहे बचे, मोला तो घर ला घर शमशान घाट बनानाच हे। ये पैसा ला मैं मजा उड़ाथों मैं हा। चलना चाहिए महूँ घर डहन, कहीं करे मरे चाहे कटे। ए नोनी हो, चलो, चलो वो। अरे काबर भागथो? ए बंसी के रहा दे, चिंता मत कर नोनी हो। चलो घर डहन जाबो। चलो वो। वास्तव में संगवारी हो, भांटो तिया जात्रा घूमे ल गे हे, है नहीं भाई? अब विधायक में देखो भाई, तुम्हर उगता सिंगरी के बिनती करत हों, मोला बिल्कुल जिताहू, नी जिताहू त मैं सुक्खा मर जाहूँ। वो पैसा ल देख के नोनी हो तो नड्डा ले खा लेबे ना। देख भांची, ते मोर एक झन भांची हस वो। तोर दाई ददा ल बता देबे भांची, उहू हर मोर भांची। बने बने रहू भांची ना, बिल्कुल वोट ला दुहू नोनी, नहीं ते मैं पूरा हो जाही मोर फिर काम तमाम। चल ठीक हे भांची ना। बस संगवारी, चुनाव में तो उठे विधायक में, मैं तो जीतबे पक्का जीतहूँ, मोला विश्वास हे, मगर नहीं, सबसे पहिली मोला भट्ठी जान दे, पूरा ले बनही। चलो गा संगवारी हो। हाँ, कर ले। 4 महीना हो गए। का करबे संगवारी हो, आज बहुत दूर से हमन आज सफर करके आवत हन। 3-4 महीना हो गए, लेकिन चलना चाहिए। अब घर में का हाल चाल हे, ऐसा धान पान सब मोर जब चीज ला बता रहे हों, वो हो गए कि नहीं होए। अरे, ये कैसे खंडर पड़े भाई? अरे पूजा के माँ, अरे ए पूजा के माँ, अरे ए भाई, का हे जी? ए भैया, हमर घर कैसे दरवाजा लग गए हे गा बाबा? आय? दरवाजा का था। दरवाजा काबर नहीं लगे जी? कौन लगा? कस गा भैया? सुना। वो सियान कहाथे सही हे गा। अरे काला बताबे गा। हाँ। तुम्हर घर के हाल ह बेहाल हे रे भाई। अब मैं तोला बताहूँ, तोला बताहूँ त ते मानबे कि नहीं मानबे, कोन जनी। का बात होइसे भैया, का होइसे तेला बताबे तब समझहूँ भाई। आय? अब मैं 4 महीना के बाद में आथों, मैं का जानहूँ गा, ये घर ला देखत हों ना, तो मोला तो ऐसे लगत हे कि कुछ ना कुछ मोर घर में घटना हो गई उसमें। ये तो पूरा पंचायत पार्टीशन में घूमे गे रहे। हाँ भैया। 3-4 महीना के बाद में आत हस। हाँ, हाँ। त ते का जानबे, है नहीं? नहीं जानों भैया। अरे काला बताबे गा। हाँ। तुम्हर घर सरपंचिन ह, ओ लइका ला पैसा चोरी के इल्जाम में मार पीट के निकाल दिस, अउ अंधरा के हाथ में धरा दिस, अउ अपनो पगली हो गे, कहाँ गे हे, कहाँ नहीं गे, एकर कोई ठिकाना नहीं हे। नहीं भैया, ते ऐसे कैसे बात करत हस? अरे सच बोलत हूँ सरपंच महोदय। मैं आज तक से भैया हमर घर के सरपंच ल जानत हों, ओकर आदत ल जानत हों। हाँ। अरे छोटे से रहिस हे, तब के ओकर माँ ह गुजर गे हे। हाँ, और छोटे से बड़े करे भैया, अतिक प्यार से ओला पाले हों। हाँ, हाँ। कैसे गोठियाथस भैया ओकर बारे में, तैसे कैसे? अरे मैं सही बोलत हूँ सरपंच महोदय। नहीं यार, ऐसे मत बोल भाई। ए बस्ती वाले दाई ददा भाई बहिनी मन घला बैठे हे, ओहू मन ला घला पूछ ले, अगर मैं झूठ बोलत हूँ तो ओहू मन बताही। अगर तोर बात सच निकल गे भैया, हाँ। तो माँ कसम, मैं सरपंचिन ला जिंदा नहीं छोड़ों। बात चाहे वो कोई दुनिया में रहे। बात सही है ना गा। कुछ नहीं। तो भैया, हाँ, सुन ना। हाँ। लेकिन वो लोग गिस कहाँ, पूजा बेटी ले कोई देखेस ते, कोई जगह जात? हैं? कोई जगह जात देखेस का गा कथों? अब मैं तोला संग देतेंव गा। हाँ। फिर रस्ता के रेंगइया मन ह कतन गे हे, कतन नहीं गे हे, ओला कहाँ खोजबे भैया? हाँ भैया। फिर जाके देख, अगर कहीं कोई जगह मिल जाए तो ठीक हो जाही। वाह, वाह, हत्यारिन। आज फूल असन लइका ल ते बाहर निकाल देस मार पीट के। अरे तोर असन तो नारी मन ला तो ए संसार में कोई जगह नहीं मिली। काबर? ते आज मोर लइका ला मैं कतिक ढंग से पढ़ा के छोटे से बड़े करे रहेंव, अउ ओला मार पीट के आज इल्जाम लगा के ते निकाल देस रे हत्यारिन। लेकिन कहाँ होबे पूजा, कहाँ होबे बेटी, ते कहाँ भटकत होबे बेटी? कोनो में ते दिक्कत बेटी, एक नजर देख लेतेंव तोला मैं बेटी। कहाँ बेटी पूजा? बेटी, ए पूजा, वाह रे हत्यारी, मोर लइका ला आज हत्या कर ले बेघर, घर ला खंडर बना देस रे हत्यारी, तोर नाम से बेचो। हे भगवान, कोन दशा में होबे बेटी, मैं तोला कहाँ खोजों, कहाँ खोजों तोला बेटी, कहाँ? ए भैया, आदमी अपन सुख बर बिहाव करथे भैया, लेकिन नहीं सोचे घलो करे हो। सौतेली माँ तो सौतेली होथे, आज के जमाना में अपन हो नहीं सके। लेकिन का करबे, हमर घर में स्थिति खराब रहिसे, सियान मन कथे जा सरपंच, ते दूसरा ले आन घर के देख रेख होही सके। मैं दूसरा वाला है। का गलती करेंव बबा, तुमन केहेव मैं लाएंव, गलती करेंव का बबा? ये घर में ओला का चीज के कमती होइस? कहीं चीज के कमी करेंव? नहीं करेंव। लेकिन वो हत्यारिन मोर घर में आगी लगाई के गिरी जावत रहो बबा। आज मोर घर ल चकनाचूर कर दे। अरे सुख बर मैं तो बिहाव करेंव गा, अउ अपने हाथ म घाव करेंव गा। आगे बिधाता, चारों मुड़ा ले फंदा गे। कहानी कस बइला फंदा गे बिधाता, चारों मुड़ा ले फंदा गे हो। सुख बर मैं तो बिहाव करेंव गा, अपन हाथ म घाव करेंव गा। सुख बर मैं तो बिहाव करेंव गा, अपन हाथ म घाव करेंव। कहानी कस बइला फंदा गे बिधाता, चारों मुड़ा ले फंदा गे हो। कहानी कस बइला फंदा गे बिधाता, चारों मुड़ा ले फंदा गे हो। फंदा गे बिधाता, चारों मुड़ा ले फंदा गे। वाह, शांति। ये तोर नाम तो बड़ा सुघर अकन शांति रहिसे, लेकिन मोर घर में बहुत बड़ क्रांति करके चल दे शांति। अरे हत्यारिन, ते जहाँ भी होबे ते मर जा कथों मैं, तोर जैसे हत्यारिन ला जिए के कोई अधिकार नहीं। अरे अपन कोख से, अपन कोख से गए एक ठन बच्चा तो दे नहीं सके। मैं सोचे रहेंव कि ओकर नहीं हे तो ये पूजा ला अपन बेटी समझ के वहाँ पाली पोसी, ओला बड़े करी, ओ अच्छा से ओला परवरिश देही कहे रहेंव रे हत्यारिन। लेकिन जेकर कोख से जनम नहीं देते वो का जानी मया पीरा का होथे। लेकिन जहाँ तक मिल जाए मोर बेटी ह, मैं आत हों बेटी पूजा, ते कहाँ गे होबे बेटी? मैं कहाँ खोज डारूं तोला? काम करके तो आत हन, लेकिन हम काकर घर जाबो, काकर घर रबो? तुमन का काकर घर जाबो कहिके कथो जी? हाँ। मोर कका हवे ना, उकरे घर जाबो जी। उकरे घर जाबो? हाँ जी। त फिर चल, कका के घर जाबो। हाँ जी। बेटी पूजा, एक बार तो तोर दर्शन हो जातिस बेटी। मैं नजर भर देख लेतेंव बेटी, ते का दशा में गुजरत होबे बेटी। अरे ते कहाँ घूमत होबे, कहाँ भटकत होबे बेटी। अरे कते जंगल, कते झाड़ी, अउ कते बन मा वो। अउ ये वो, ये वो बेटी मोर, कते मेर तैं हा भटकत होबे ना। कते मेर तैं हा भटकत होबे ना। कते जंगल, कते झाड़ी, कते बन मा वो। आवो, आवो बेटी मोर, कते बन मा डेरा ला टेड़त हवस वो। कते बन मा डेरा ला टेड़त हवस वो। कते झाड़ी, कते बन मा वो। आवो, आवो बेटी मोर, कते बन मा डेरा ला टेड़त हवस वो। कते बन मा डेरा ला टेड़त हवस वो। कते बन मा डेरा ला टेड़त हवस वो। पूजा बेटी, पूजा। आज तोला खोजत खोजत मोला आज प्यास लगथे बेटी, मोर गला सूखत हे बेटी। अरे ते कते दशा में होबे बेटी, आ जा बेटी। तोर बाप ला जिंदा देखना तो आ जा पूजा। पूजा, का होगे जी? कोई रास्ता में तकलीफ होत हे जी। जा पता लगा के देख कोन आदमी हे। पानी बर तड़पत होही या तो रेंग नइ सकत होही, तब वो चिल्लात हे। देखहूँ जी। जा। पता लगा के। बाबूजी! बाबूजी! कहाँ गे रे बेटी? कहाँ गे रे? बेटा, ते कहाँ चल दे रे? तोला मैं दुनिया भर खोजत हँव बेटी। आज तोला एक घर ले बाहिर कर। अरे अइसे मैं कोन सा पाप करे रहेंव बेटी, भगवान मोला अतेक बड़ सजा दिस। तुमन कोनो पाप नइ करे हो बाबूजी। बेटा, ते दर दर ठोकर खात हस, सूरदास ला धरा दिस कहिके सुनेंव बेटी, मोर आँख मा पानी। मैं कोनो जनम में कहीं पाप करे रहेंव बेटी, तेकर अतिक बड़ मोला भगवान सजा दे दिस, घर में पूरा बर्बाद होगे। तोर माँ घलो बही पगली होके निकल गे कथे बेटा, आज तोला धरा दिस सूरदास ला, वहू बही पगली होगे कथे बेटी। मोर घर चकनाचूर होगे बेटा, मोर घर में कुछु नइ बचे। मैं बर्बाद हो गेंव बेटा। तो बाबूजी। अरे बेटा, मैं बर्बाद हो गेंव बेटा, मोला सहारा के जरूरत हे बेटा। बेटी, लेकिन जो, हाँ बेटा, कोन हे बेटा? कोन हे पूजा ये? बाबूजी, अरे जी। बाबूजी, बाबूजी, पाँव परत हँव बाबूजी। नहीं बेटा। अरे मोर जइसे अभागा ला, मोर जइसे अभागा ला, पाँव मत पर बेटा। मैं सूरदास हूँ बाबूजी। बेटा, ते सूरदास हस बेटा? हाँ बाबूजी। बेटी पूजा, आज ये सूरदास रहिस, एकर आँखी कइसे उघर गे बेटी? सूरदास ला धरा दिस, का दिस, ते तो देख सकत हस बेटी। बाबूजी। बाबूजी। हाँ बेटा। चोरी के इल्जाम लगा के। हाँ बेटा। मोला माँ ह घर ले बहिरी निकाल दिस बाबूजी। तोला चोरी के इल्जाम लगिस हे बेटी? हाँ बाबूजी। हाँ बेटा। नहीं बेटा, जइसे भी होगे, तोर माँ पगली होके निकल गे। घर में कोई नहीं हे दमाद। बेटा, तुम मोर घर चलो, काबर के मोर घर पूरा सुन्ना हे। चल बेटी। मैं घर में मैं नइ आंव बाबूजी। काबर बेटा? माँ ह का कहय बाबूजी? हाँ बेटा। तोर मरे माँ के मांस ला खाबे तभे ते मोर घर में आबे कहिके कहिस बाबूजी। नहीं! अरे हत्यारी, कोन अपन मरे माँ के मांस? अरे ओकर जइसे पापी संसार में कोनो नइ होय बेटा। अतिक बड़ तोला कसम दे दे वो। आज काश तोर माँ जिंदा रहतिस, तो ये दुख ला आज देखे नइ मिलतिस। पूजा, वो चल पूजा। वो किहिस त किहिस, लेकिन हमला जाना जरूरी हे ना। जाबो, कम से कम बाबूजी के दिल ला शांति मिलही बेटा। अउ चैन से रही। वो किहिस त किहिस बेटा, लेकिन तुमन मोर घर चलो बेटी। गुस्सा धरे म नी बने, काबर तोर माँ भी पगली होके निकल गे, ओला भी खोजे ल जाना हे बेटा, घर ला संभाल। का होगे? भाई होगे, आज वो करिस ना तेकर फल ला भोगत हे। चल बेटा चल, मोला एक सहारा के जरूरत हे बेटा, तू हर चलो एक बेटा। चलो बाबूजी। मोर मदद कर दो बेटा। बेटा, चलो बेटा, चलो। वाह रे हत्यारिन, अइसे हमर घर ला आगी लगा के चल देस। अउ ते काकर बात में आके आज ये घर ला बर्बाद कर देस। लेकिन कहीं जगह कोई करा होही तो एक बार तो मोर आँखी के सामने आ जाए। ये बेटा। बाबूजी। सुन बेटा। हाँ बाबूजी। वो ह कहाँ गे होही? ते कोई करा पता करते हैं, का अइसे कहिके कहाँ पता करबो बाबूजी। ते ये गली से जा अउ मैं ये गली से जात हूँ। ठीक हे बेटा, जहाँ भी मिलही बेटा, ओला धर के लाबे बेटा। धर के लाबो। चल बेटा, चल। चल संगवारी हो, आज मोर घर ला तार तार कर दिस। कोई जगह अगर मिल जाए वो आज, ओला बतात हों, ओला का करहूँ, तेला मैं जानत हों। लेकिन हत्यारिन, ते दिख तो जा एक बार। अरे अच्छा खासा घर ला मोर आगी लगा के चल देस। एक बार तो जिंदा मिल मोला, ओकर बाद बतात हों तोला मजा। देख बेटा, ए तरफ जाके देखथों मैं, ए तरफ ते जा। बेटा। हाँ बाबूजी। कोई जगह दिखत हे का बेटा? मोला का नहीं दिखिस। अता पता कोई गांव वाले मन ला घलो पूछ लेते बेटा। कोई हो सकथे कोई करा होही, तो एक नजर देख लेतेन, ताकि वो हत्यारिन ला कि एक सजा ल दे सकों मैं मोरो हाथ से। वो अतिक गति करे हे ना, ओकरो गति होना चाहिए। हाँ बाबूजी। ताकि पता चले कि घर के सर्वनाश करे ले ओकर नतीजा का होथे। ये कोन हे बेटा? ऐ, ए बाबू, कोन अस ते? नहीं तोला मैं हुंडरा पिलाय कहात हों। चल, तोला बलात हे गड्ढा। हाँ, जा ना। अरे, नी मांगों, नी मांगों, नी मांगों। बलात हे, बलात हे। चला, बलात हे वो सरपंच। बेटा। हाँ? पता लगिस का कोई जगह का? हाव, हाव। हवे? ई डाहन गे, ई डाहन अभी गिस, चल, चल कथों तो, ओ, ओ, अच्छा, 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 हाँ। ये हरे का, दे दे। हाव, हाव। एती आ तो आओ। आ, आ। काला खाथस, का कथे? तोला बहुत खोजत। देख हत्यारी, आज ते कतेक बड़े गलती करे हस। हाँ? नी खांव मैं, खा। तोला खाए बर नी मिलत रहिस ओतिक दिन ले घर में। भाटो गाँव गे रे। हाँ? का हो गे? अरे भगवान। तोर भाटो गाँव गे हे। दसा हे तोर। तोर भाटो गाँव गे रे। कोन गे हे? तोर भाटो हा गाँव गे। पापा ना रे दीदी कहि रे दोबला। पापा ना रे। अरे सरपंच, सरपंच वो। सरपंच वो। मत तो दीदी। ए सरपंच, ए पागल हो गे ना, एला कुछ करना ठीक नहीं। एला भी कहीं कहाथों ते उल्टा हो जाही। वाला बजाथस रे। एला सुधारना जरूरी हे, ओकर बाद फिर मजा ल बताहूँ। अब जसने कही तसने करना पड़ही ना भैया। आना रे। अब पागल आदमी का ठिकाना हो जाही। आ तेरे दोबला। भाई, तोर दीदी, तोर भाटो हा गाँव गे रे। कहाँ गे? गाँव गे रे। हाँ, रायपुर गे रहिस हे। हाँ। हाँ, ले आत होही, आत होही ते आ। का घर में बने बने रे? हाँ, बने बने, बने बने। आ तेरे दोबला, रोटी दे ना रे। अरे मत मार ना वो। अरे दे ना रे। बड़ पिराथे। अतरे रोगहा। काला, रोटी दे, काला दिहूँ? रोटी रे। रोटी दिहूँ ना। चल तो, चल तो, चल। तोर भाटो देखे? चल, चल, नहीं देखे हों, नहीं देखे हों। तोर भाटो गाँव गे रे। कहाँ? रायपुर। हाँ, रायपुर गे हे। हाँ। नहीं आए हे। नहीं आए रे। हाँ, हाँ, हाँ। तभे घर ला दुर्गति करे हों, कहाँ नहीं आए हे, है नी? अरे, हमर घर बने हे रे। कते करा बने? ए दे। ये घर हा पूरा ओदर गे तेला। बने हे रे। हाँ? बने हे। बने? तोर घर के ठिकाना नहीं हे। ते जानथस रे। पुतरी बरोबर घुमाथस त तोर का घर के ठिकाना? सुन ना रे दोबला। हाँ। अउ तोला पैसा दे रहे हों, कहाँ करे रे? काला? पैसा रे। कब दे रहे मोला? अई, दोबला, कब दे रहे का? तोला 50,000 पैसा दे हों। हाँ, हाँ। अउ मोर सोना चांदी रे। अच्छा, अच्छा। अब धीरे धीरे समझ में आत हे भैया। तोला सोना चांदी दे हों, बेच के राख दे हों दीदी, नहीं कहे रे। अच्छा। हाँ, रखे हों, रखे हों। झूठ बोलथस रे। रखे हों, रखे हों, रखे हों। त काबर? रखे हों, रखे हों, रखे हों। नहीं कथे। हाँ, त रखे हों तोर सोना चांदी ना। अउ खेत ला ते बेचेस ते रे। हाँ, हाँ, वहू हवे। खेत के पैसा रखे। पैसा रखे हों। अभी तोर भांटो आही। हाँ। हाँ। तान ओला देहूँ पैसा ला। हाँ, तोर भांटो ला आधा दे देबे। हाँ। अउ आधा मोर बर। अच्छा, अच्छा, हाँ, तोर बर ना। तहूँ देहूँ रे। हाँ, हाँ, देबे मोला ना। तारी। अब समझ में आगे संगवारी हो। वो हरामखोर मोर सारा ला ये घर में जगह दे, मैं पहिलीच बोले रहे हों भैया हो। वो आदमी ठीक नहीं हे। एला कई बार मना करे हों कि मोर घर में आथे कुत्ता बरोबर पड़े रथे। अउ कभू सुन्ना देख के ना पैसा ल घलो कतरो ल टाप टाप के लेग जाथे। अउ मैं नजर रखबे सके बता रहे हों, लेकिन वही हरामखोर ला एकर दिमाग में पूरा आगी लगा दिस। अउ मोर घर ल पूरा शमशान बना दिस। ए बाबूजी। ओकर सिवाय कोई दूसरा नहीं। ऐसे बेटा। करथन बाबूजी। हाँ। आई, ए तोर संगवारी ए का रे? ये? हाँ। हाँ, मोरे संगवारी रायपुर डहर ले अभी कोन गाँव के रे? रायपुर, रायपुर। आई पाँव नी परस रे। काकर? मोरे। पासू परहूँ ना, पासू। त मोर भाई के ओकर संगवारी अस नी रे। हौ। त पाँव पर ना रे। हाँ। हाँ, तोरे टूरा, आरुग लेड़गा अच्छा भाई। आरुग लेड़गा अच्छा। रहा, रहा। बता ना रे। तोर संगवारी बता रे। हाँ, बतात हों, बतात हों। हाँ, बेटा। पाँव पर का? ले परही, ले पर दे जी, पर। पर रे। पर अब कहेंगे, ले। अबे ठीक होइस। हाँ। तोर मन ला शांति होइस। एक काम करथन बाबू। बेटा। जैसे हाँ। मोर आँख नहीं दिखत रहिस हे। हाँ बेटा। अउ पूजा अपन मंदिर में जाके अपन शक्ति से मोर आँख ला ठीक कर दिस। हाँ। हो सकथे उसने टाइप के एकरो दिमाग आ जाए तो। बेटा, बहुत अच्छा बात लगे बेटा। आज ते सूरदास रहे हे सब पूजा बेटी के आज पूजा भक्ति में आज तोर नेत्र खुल गे बेटा। हाँ बाबूजी। हो सकथे माता रानी के कृपा हो जाए, अउ एला सुधार देतिस, बही पगली से ओकर दिमाग ला हटा देतिस। बेटी पूजा। काबर बैठे हो? आ बेटा, तोर माँ ह तो बही होगे बेटा। मोर मनखे पिला ता। देखत हस, आज करनी के फल ला भोगत हे बेटा, लेकिन वो करिस ते करिस, ते ह मत कर बेटा। एक काम कर बेटी, अधिक दिन के पूजा करत हस माता रानी के, आज सूरदास ला ते ओकर नेत्र खोलवा देस। माता रानी के कृपा से हो सकथे बेटी, तोर पूजा के वजह से आज तोर माँ सुधर जाए। बेटी, थोड़ा सा कोशिश कर ते बेटी, एक बार सुधार दे बेटी, तोर हाथ जोड़त हों बेटी, एक बार। करहूँ बाबूजी। हाँ बेटी। माँ। ओकर दशा देख के मोला खुद अच्छा नहीं माँ। लगे, लेकिन का करूँ? माँ, पाँव परत हों माँ। माँ, आ ना माँ। पिला, पिला, भिंदोल पिला। आ ना माँ। काय माय माय कथे का मैं माय। माँ। एती आ। एती आ वो, एती आ, एती आ, एती आ। काबर रे? उठा मत जा, उठा मत जा। त कोन टूरी ए रे? आ ना, आ ना, आ ना, तोला। त उइला कोन ए रे? आ, चला। मैं तोला खवा देथों, खवा। मोला नहीं जानस माँ। ते कोन ए, कोन ए रे? मैं तो एती आ ना ता। पूजा बेटी हरों माँ। ए देख रहा। अरे, तोर भांटो आही ते मोला नंगत मार डारही रे। अरे, मारही त मोला मारही न, तोला नहीं मारे। चला। मोर सोना चांदी देख रे, कोठा नहीं है रे, सप्पा तोर, तिही तो लेगे रे दोबला। वो है। जाते हाँ, लागे नहीं रे। ऐ, ले ठीक है, पूजा बेटी, ओला प्यार से समझाबे, काबर कि ओकर दिमाग हर घूम गे हे। तुमन ओला मंदिर में धरो बाबूजी। हाँ ठीक है, ओला मंदिर कर लेथन हमन ठगा के, है ना? आई, ए, का बता रे मोला, का बता? ओकरा जाबो। चला, तोर सोना चांदी मन, हाँ, ये देख, ये देख, ये देख, बैठ। नारियल फोड़बे, नारियल। मुड़ी, मुड़ी फोड़बे, मुड़ी में। हे माता रानी, आज ये बही पगली सुधार दे दाई। एक बार मोर पर विश्वास कर दे माता, जैसे आंसू रात में सुधारे, उसे एक बार एक दीवार में जगह बना दे। तो बहुत बहुत धन्य हो जाएगी। जय माता रानी। बोले संतोषी मैया की जय। देख दाई, एक बार तो मोर पर कृपा कर दे दाई। ये बही हे तेकर दिमाग में कम से कम बुद्धि दे दे भाई। तोर एक बार कृपा कर। माँ। पूजा बेटी। ते कैसे होय हस माँ? वाह पूजा। लगथे संगवारी। धन्य हमर मोर किस्मत हे भैया। बेटा। आज बेटी भी मिल गए, ओकरो बुद्धि आ गए। जय माता रानी, तोर बहुत बहुत धन्यवाद। मोला कोन का कर दिस पूजा बेटा? वाह मोर बेटा, तोला अतिक मारेंव तिहाँ ते मोर कर माँ कहिके आ गिस मोर बेटा। वाह पूजा, मोला कोन अइसने कर दिस पूजा? माँ। हाँ बेटा। ये तो मोर माँ, माँ। सुनत हस पूजा, अउ तोर पापा कहाँ हे बेटा? पापा इचे हवे माँ। बाबू, बाबूजी। हाँ बेटा। माँ हा बुलावत हे बाबूजी। एती आ बेटी। अरे ते मोला का पाँव परत हस रे हत्यारिन? तोर जैसे अभागन ला तो ये संसार में जिए के कोई अधिकार नहीं, तोला तो मर जाना चाहिए फांसी होके, एक तो जहर खा लेना चाहिए। अच्छा खासा घर ला मोर बर्बाद कर दे हत्यारिन। काकर बात ला मानेस ते हर? काकर बात ला मान के ते मोर सरग असन घर ला नरक बना देस? नहीं सरपंच। का नहीं सरपंच? मैं का हो गया, कैसे हो गया सरपंच, मैं नहीं जानों पूजा के बाबू। ते कैसे नहीं जानस? नहीं जानों पूजा के ते बाबू। सब जानथस, लेकिन ते जान सुन के अतिक अत्याचार करे हस। नहीं फूल असन मोर लइका ल ते घर ले बाहर निकाल देस। मोर जाए के बाद में का का नाना प्रकार के उपाय लइका पर करते। आई! प्यारी, ते निकल जा। चाहे मोला ते जान से गला मार ले पूजा। मोर घर से बाहर निकल ते, जैसे भटकत रहे ना, वोसने ते चले जा। नहीं, पूजा। अभी कम से कम ते जान सकथस, कमा सकथस, खा सकथस। पगली रहे त मार दे मैं। निकल, निकल बोलेंव। निकल। रहन दे बाबूजी, माला। अइसन ला माँ कथस त पूजा। रहन दे बाबूजी। हाँ? अपन घर ला बर्बाद कर दिस, अपन बेटी ला वो ह घर से बाहर कर दिस, ये कोई माँ ए? अरे ये का जानही ये हत्यारिन ह? अपन कोख से जनम देते ना, तब जानते कि मया का चीज होथे। पूजक बाबू, वइसन मत अउ ममता का होथे? पूजक बाबू। का मोर कुख में लोग लइका नइ हे, पूजक बाबू? येला समझे हस ते कभू? समझे का? उही मोर कुख के अगर लोग लइका रहतिस पूजक बाबू, ते मैं दुनिया ल जान डरतेंव पूजक बाबू। ये बात ल ते जानत हस, लेकिन तोला ये करे के पहिली सोचना रहिसे 10 बार ले कि मैं भाई काकरो बात ला मानहूँ त घर मोरे बर्बाद होही, अइसे तोला सोचना चाहिए। लेकिन ते काकर बात ला माने हो ते मोला बता। मैं अपन हीरा असन मोर बेटी ला मैं कचरा में फेंक दे रहेंव पूजा के बाबू। ते निकल, अब मोर घर में नहीं हो। नहीं पूजक बाबू। ते निकल बोलेंव ना, चल। नहीं पूजक बाबू। निकल गया ना। निकल। चाहे मोर जान ला ले ले पूजक बाबू, लेकिन मैं घर ले नहीं जाऊँ पूजक बाबू। दुनिया में जा, मोला कोई मतलब नहीं है। आखिर सौतेली सौतेली होथे। नहीं पूजक बाबू। अगर मारतिस ना, तइसन नहीं करतिस। वइसन। आज तोर औकात ला देखा दे कि सौतेली का चीज होथे। ते कलंक हस कल नारी के नाम से। सुना तो पूजक बाबू, मैं अपन भाई के बात ला मान के मैं पूजा ला मार के निकाल देंव पूजक बाबू। नहीं, पूजा ये कहीं जाए। चल बेटा, चल घर चल। ते कहीं जा, नहीं, लेकिन मोर घर में मत आबे। बाबूजी। बेटी पूजा, वो छोड़ पूजा। बाबूजी। छोड़ पूजा, छोड़। वो तेरे में जान दे। बाबूजी। आज एकर बर मम्मी जगत। नहीं, पूजा बाबू। मोला माफ कर दे बाबूजी। अइसे होथे रे हत्यारिन, आज वो लड़का तड़पाए। आज तोर अजम जाके बाहम चिपक के लड़की हे। तोला कइसे लगत होही कथों मैं? ये बता, ते काकर बात में आके घर ला बर्बाद करे हस, बता मोला। उही मोर भाई के बात ला मान के मैं मोर हीरा बराबर लइका ला मैं बंसीलाल। मार के निकाल देंव। बंसीलाल के बात में आके। अउ पूजक बाबू। वो तो बंसीलाल ला बला। वो बंसीलाल ला बला ताकि बंसीलाल से भी मैं बदला ले सकूं। ते बला के ला ते घर, तोर भाई ल धर के आबे त घर में आबे। नहीं तो मत आबे। वो हरामखोर ला आन दे। अइसे होथे ममा। वो जमाना में रहिसे शकुनी ममा, अब ये जमाना में हे ये बंसीलाल ममा। अपन घर के बहिनी के घर ला बर्बाद कर दिस। इतना मूर्ख हे। चल आ रे बंसी। हे भगवान, काश मैं आज मोर दीदी भांटो के बात ला माने रहतेंव, अइसन होते ते नहीं होतेंव। मैं अइसन का पाप कमा करे रहेंव, तुंहर मन के बिगाड़ का करे रहेंव? हैं? साड़ी देव एक ठन, नल बनाहूं केहेंव, पइसा देव तिहां मोला तुमन हरवा डरेव। चिंता फिकर में गोड़ ह लोकवा मार डरही। आय, तुहू मन ला मारही ओसने। मोला हकवा हो ना। चलना चाहिए, कहाँ जाऊँ, कहाँ नहीं, तइसे लगत हे दादा। मोर कोई नहीं हे भगवान। गाँव में घर नहीं, खार में खेत नहीं हे। भीख मांगत ले हो गे हँव। पैसा रहत ले मारे हँव फुटानी। पैसा तो रख के का करहूँ? अरे काला बतावँव भांटो तोला, अरे काला बतावँव भांटो तोला, काला बतावँव गा। आए हँव तोरे गाँव में भांटो, काला बतावँव गा। आए हँव तोरे गाँव में भांटो, काला बतावँव, काला बतावँव भांटो तोला, काला बतावँव गा। काला बतावँव भांटो तोला, काला बतावँव गा। आए हँव तोरे गाँव में भांटो, काला बतावँव गा। आए हँव तोरे गाँव में भांटो, काला बतावँव गा। होटल में बैठ के भांटो भजिया खवाए गा। होटल में बैठ के भांटो भजिया खवाए गा। काला बतावँव भांटो कही। कइसे करथों भांची? ए भांची। आए हँव तोर गाँव में भांटो। वाह भांची, मैं तोला कातिक गलती करे रहेंव भांची। विधायक में जीते तेला मोला हरवा देव भांची। महाभारत भांची, अब कोने कहाँ जाहूँ? आई, देख तो मोर भाई कइसे खोड़वात हे, देख। ओतेक दिन ले बने सुग्घर रेंगत रहय। आई, कइसे खोड़वात हस रे? ददरी, ए भाई। ए कोन हे ददा निच्चट? काली माई कस दिखथे, मोला हुदे लेथे। सुन ना रे। आई मैं तोर दीदी हरों रे। तोर दीदी हरों भाई। मोर बीबी हे? तोर दीदी रे दोगला। मोर दीदी हे? कइसे, का हाल होगे वो? काला बतावँव भाई। हाँ। तोर भांटो गे रिहिस नहीं रायपुर। गऊ। ते मारा नेंगा नेंग के खउवा लइस रे। रंग रंग के? अनिन का न का, का न का, यहाँ, यहाँ लइस भाई। का अनिन का, का न का, अहनिन का, का, अइसे खड़े हो। अउ जब खवई खाएंव भाई। कतिक खाए भांटो? आहा, यहाँ खा डरे हँव। अतिक खवई तो भांटो? अउ करहा चकन खाएंव। अउ मोर बर रखे नहीं? तहने, तोर बर राख दे हँव भाई, लुका के बखरी डहन कर दे हँव, आधा ल भीतरी में राख दे हँव रे। त ते का का खाए? मैं हा गुलाब जामुन, अउ ध्यान रसगुल्ला, अउ जलेबी, अउ काड़ी मिठाई, अउ खोवा। हट, मैं ओसना नइ खाँव। अउ आहे रे मिक्सचर घलो लाए, हट, खट्टा में। मैं ओसना नइ खाँव। नमकीन वाला रे। मैं नड्डा ल खाथँव। नड्डा ल घलो लाए रे। नाने। नड्डा ल नइ खाएंव मैं हा। चल, चल, चल त, चल। चल, जल्दी चल, चल, बला दे तोर भांटो हा। चल दीदी, गाना गा देबो। आ, आ भाई, जल्दी आ। चल दीदी, चल। का न का खाबे भाई, मस्त मस्त रे। अरे। एती जाथों ते एती जाथे, एती जाथों ते एती जाथे, एती जाथे ते एती जाथे। चलन के मंतर मार दे मोला दे। ए! बना दे। आई सुन रे। लगथे मोला ठग के लगथे दीदी ह, तइसे लगथे। देखा ले ददा, अभी मौका हे। मैं खसक देथों। अरे, कहाँ गे सरपंच जी, दस का वो? मोला तुम्हारे इसके लिए आए, कहाँ है वो टुरा? मैं नाचा देखे ला हूँ। सरपंच पाछू पाछू तो रहिसे। पाछू पाछू रहिसे? हाँ। त अतिक देरी होगे, वो कहाँ कर देते? वो ला ना, ठकठुका के बला। अरे, मोर सामने में तो खड़े कर गे एक बार। रेंगते चाहन वो, कहाँ चल देते, कोन जनी बाबा खिलान गे ते खोज खुजा के ला। अउ ओला धर के आबे तभे आबे कहिके बोले हों ना, ओला झिकत ला कसरो करके लाते। बहुत पदो हे ना, पदोना हे। हीरा देखेव का जी बंसीलाल ला दाई? कहाँ गिसे वो? कोई, कोई। अरे ते आथस ते, अरे सोच बारे बंसीलाल। ते कोनो लुकाबे अउ नाटक करबे ते, इतना मार म खाबे त पूछो। हैं? तो कैसे करा बैठ गया तार? मैं टट्टी बैठे हुआ। टट्टी बैठे। बोला क्या? चल रे। बला दे। मैं टट्टी बैठे तेकर हाथ लुका के रे। कोन हा? एक पौवा राख दे हो तोर बारे। गऊ। तारे। पौवा रखे? अभी में तोर भांटो नहीं है, चल जल्दी पी डारबे। चल दीदी, चल वो, चल भागत आओ। भाई बा मया लागथे रे, जे मारे दुए भाई बहिनी तान। मोर चड्डा ह कैसे बोचकत हे आज वो। अरे तोर भांटो ला हे रे, तोर बा चड्डा ला हे, अउ टी शर्ट ला हे, मस्त मस्त ला हे भाई तोर बा। गऊ। अरे। तेरी में बोला ले भांटो। आज, आज। अपन जान के। अपन जाना थोरे यार, यार, तीर में। अच्छा रामा गटिया ले वो मयाला जान के। अच्छा रामा गटिया ले वो मयाला जान के। तेरी में बोला ले बोला। तेरी में बोला ले बोला अपन जान के। अच्छा रामा गटिया ले वो मयाला जान के। अरे भांटो रे, पापड़ रे। खड़े हो भांटो। कैसे? निबरत हे दे ना। पापड़ हो ना भांटो। ले पापड़। ऐसे कर ले भांटो। ले त पापड़ कतिक टाइम लगही? ऐसे नहीं पता। जाए के बेखत तो 17 बेर ले पाँव परत रहे। नहीं भांटो। रायपुर अभी एक बार परे बर। परत हो भांटो। तोर जियान परत हे रे। हाँ। खुशी रह, खुशी रह। कब के हाथ भांटो? हाँ? कब के हाथ? मैं तो काली चाहूँ। गऊ। हाँ। त मोला कैसे पता चलिस? आते भार तोर सुरता करे हों। हाँ। काबर? हाँ। मोर बंसीलाल सारा हे नी? हाँ। अरे का बताबे, पूरा काम ला करके चकाचक करके गे हे बियाह से। एक झन तोर सारा हरों भांटो। काबर? एकलौता सारा हस रे। हाँ। महूँ ल मया लगथे बाबू। बड़ मया करथे मोर भांटो। बड़ मया करे हों। तोर सुरता घेरी बेरी करों। हाँ भांटो। ते जे जे चीज ला मंगा रहे ना, हाँ यार। ते सब चीज ला ला डरे हों तोर वाह बाबू रे। भांटो। भगवान कसम। जाने हस ना? हाँ, ला हों बंसीलाल। बड़ मया करथस भांटो। ए बंसीलाल। ओए। सुन ना बाबू, ई करा देंव कि भीतरी में रे? नहीं, ई करा दे। ई करा? हाँ। ठीक हे। हाँ। ता ले त बने, ये करबे रे। हाँ। दनका लाड़ू घलो ला हों रे। हैं? दनका लाड़ू रे। गऊ। खास कभू। दे भांटो में हाथ ला फंस। ओए। देहूँ? हाँ। ले के ठन देहूँ तरे? हैं? के ठन देहूँ? अरे के ठन हे ते ठन दे लगे। हाँ? हरामखोर, ए घड़ी हे तो घलो हम मोरे घड़ी हरे। अउ कब के लेके हस रे? कब के लेके रहे रे हरामखोर? ए दिया, सोना चांदी घड़ी तक नहीं बचिस मोरे दे। साले जुसुट्टा, मारथस बे चंदू। ए हाँ। टेम्पा। काकर काकर घर ला आगी लगाबे रे ते हरे? मोर घड़ी हे। हाँ? मोर घड़ी हे। तोर घड़ी हे? तोर बाप के घड़ी का? तोर बाप हे ले रिसे। कतेला? घड़ी ला। हौ। एती आ, एकरा, एकरा, एक ओधा में बोल मत, तेकर चातर में चला रे। ते मारथस। तोर खडरे निकालहूँ आज। वाह, तोर दम हे ते करा के बता। एकरा। एकरा। ते एकरा के हो ना? तेला एकरा के हो ना? अरे। अरे। फिर एकर खंगे करे? खंगे करे? आना काकर खंगे पता चल जाए। आना काकर खंगे पता चल जाए। हो गए, हो गए। काबर मारथस भांटो? रहा, रहा, रहा। ए दे, दे, दे। साले। खोड़वा। एक ठन गोड़ा। मैं नहीं लगाऊं, नहीं लगाऊं। एक ठन गोड़ा टूटे हे। तोर दबाव ठीक नहीं हे। दूसरा घलो टोरहूँ तोर गोड़ ल तरिया हे एतिया। मार दे दाई। आ तो एतिया साले। बहुत ते पदो तेरे मोर घर ला। जाने जा लगा दे तू। ओकरा बोला जिता के नहीं जिता। काबर मार दे बोला तो। एती अरे। ए सकुनी। नहीं तो। ते मोला दीदी नहीं कहो तो ला। वो धर के ला। नहीं तोरो खड़री ओदारथों, बतात हों। चल ना रे दोबला। मोला कइसे लगत हे? तुमन ला बने। अब कइसे पता चलत हे ना बाबा? मार खाओं रे, मैं सरी झुका गेंव रे दोबला। आज अभी बता ना। करिस हे, अपन भांची ल घर ले बहिरी निकालिस, तेकर नतीजा अभी बता। कोलवा होय। मरे साले कथों, दूनों हाथ गोड़ टूट जाय करता। आज लोकवा मार दिस रे भोकवा, त ये काकर हे? पाप के भागीदारी हो गे हे। तोर भांची ला, फूल असन भांची ला, आज घर से बाहर कर दे। कोन कथे? आज अतिक बड़ घर ला आगी लगवा। कोन कथे? कोन कथे? हाँ। मैं लाओं गवाही। लान। ए बाबा, इही हरे ना, इही हरे। वो सुन, वो सियान आदमी झूठ नहीं बोले, चंडाल। ला भाटो, भाटो, मत मार भाटो। ओ भाटो, उठा तो भाटो, उठा तो भाटो, तो उठा नहीं तो भाटो। खड़े हो। सही बात हे ना? एकरे बात ला माने हस? हाँ। ते बता रे। का बात हे? ये बहुत बड़ी गलती करे बाबू। का बात हे? ओए होए, अपन घर के भाटो के घर ला बर्बाद नहीं करे, अपन दीदी के घर ला बर्बाद नहीं करे। कोन कथे? ये बहुत बड़े पापी हे। कोन कथे? भक्तू, सब सियान मन बताथे, काबर झूठ बोलथस रे? भाटो। अपन गलती ल कबूल कर ले बाबू, ते ह सुधर जा रे। अभी तो मैं बतात हों, कुछु नहीं बिगड़े हे, कुछु नहीं बिगड़े, समझा। बने बता ना रे, बता। ते का जान के ते मोर घर ला बर्बाद करे बाबू? का समझ करके घर में आगी लगाए? मैं हलाकान हो गेंव। मैं बिना भजन के रात ले नहीं बचों। मैं जा हो तब के फटाफट, फटाफट। काबर मारथो मोला? त बता ना रे। ये सोच। पैसा ल कहाँ करे हस? हाँ, पैसा ल कहाँ करे हस, बता। ते बता ना रे। अरे, पैसा लेगे हस ते हा। हाँ। है नी? हाँ। जमीन ल मोर गिरवी रख देस। कोन कथे? कोन कथे? हाँ। मैं कथों जी। सुन भाटो। पर्चा पट्टा नहीं हे। सुन भाटो। दूसरा ल बेच देस मोर घर के। मैं तोला ये पूछथों भाटो। ए ह मोर बहिनी हे सग। हाव, सग बहिनी। ते मोर सग भाटो हस। सग भाटो। हरत तीनों हस। कोई सग नहीं हे। अब ते इच कर हेरा। हाँ। चल ओमे चघबो। काबर रे? कूदबे नहीं वो। चुप रे। वाह, मैं 50,000 मांग के लेगे त दे दिही। कैसे? मैं कहेंव भाटो। हाँ। अरे भाटो ह नहीं हे। हाँ। अरे 50,000 रुपये कहाँ घर में रखे रहिबे वो? हाँ, हाँ। जमा करके रख दे रथन। नहीं, ठीक हे करे, ठीक करे नहीं भाई। हाँ। अब गहना गौटी घलो कहेंव मैं, हाँ। हाँ। अब एके झन ते टूरी परानी जाबे ते खेत खार डहन। हाँ। आजकल चोर चिरहाटा बड़ हे। हाँ। मंदू मन ओ डहन आत रथे। हाँ। अरे तोला मार दिही, फेंक दिही, तोला पहिने सोना चांदी ला लेग जाही, त कोन कइसे करही? नानचुन लइका थोरे जाही। अब मैं खेते डहन रहे तो भाटो, एकर सेती बोले, मैं नहीं, गलती नहीं करे भाटो। हाँ, मगर अउ कोना मार के निकालबे किस रे? बता ना तो, बता। अब मोला मार लाते लात खूंदिस, अइसे मारबे कहिके मोला मारे नहीं आय के, हैं? ते मार लाते लात खूंद के बताइस मार के। ते जैसे करनी करेस बाबू। ते काबर मारे हस? कोलवा कोलवा हो गेस रे, जरा ते काबर मार के निकाले? सुधर जाते रे आज। ते काबर मार के निकाले मोर दीदी ला? हैं? ते काबर निकाले? हाँसत भाटो कदर के। हैं? काबर निकाले हस? दांत देखत हस। वो नहीं निकाले हे। याद हे जी, मैं तोर भरम कई बार भाटो। मोला सुन। हाँ। ते आज जतिक भी करे बाबू। हाँ। बहुत बड़ी गलती करे हस। सुन भाटो। हाँ, आज ते हर तोर दीदी ल भड़का के आज पूरा पूरा घर ल बर्बाद। सही बात हे भाटो। है नी? हाँ भाटो। भाई। हाँ। ते आज ले सुधर जा। सुनत हस भाटो। अरे जो का होइस? हाँ। मोर संपत्ति खुवार हो गे। सही बात हे भाटो। मोर परिवार तो मिल गे। हाँ। मोर बेटी मिल गे, मोला दमांद मिल गे। हाँ। आज कोई बात नहीं। हाँ। लेकिन तहूँ सुधर जा। हाँ। अउ तहूँ शादी कर ले, तोरो घर ला बसा ले आज। सही बात हे भाटो। मगर एक बात सुनत हस भाटो, ये दीदी कथे, एक पौवा धरे रहे भाटो। हाँ। अरे मंदिर जैसे घर ला ते सुत पाथस रे, रोगहा दोबला कहिके मोला इतना मारिस, इतना मारिस, इतना मारिस भाटो। ओह, मोर दिमाग खराब हो गे भाटो। वाह दीदी, आज मंदिर जैसे घर ला ते शमशान घाट बना, मंदिर जैसे घर ला सुनसान बना देस कहिए। आज तोर मंदिर जैसे घर ला, अरे शमशान घाट नहीं बनाओं तो मोरो नाम बंसी नाम कहना छोड़ देबे कहे हों। अरे हरामखोर, मंदिर जैसे घर ला आज शमशान बना हस। भाटो। भैया, पवित्र जगह में हाँ। कभी मांस मदिरा नहीं करना चाहिए, मोर घर में नहीं चलत रहिसे। हाँ भाटो। वो साहब बोलिस तोर दीदी हे। हाँ। तो ओकरे बदला ते आज चुका देस रे। नहीं भाटो। छोटे सा बात हे, तोला अतिक बड़ हो गे। अरे समझना तोला रहिसे भाई। कोन ला? इला। वो सही किहिस। कैसे? लेकिन तैं ह ना, हाँ। बहुत गलत करेस। नहीं करे हंव भांटो। नहीं करे? नहीं करे हंव। तैं चल माफी मांग। आय, मैं माफी मांगत हंव। मैं माफी मांग। तैं माफी मांग। चार समाज गंगा के आज माफी मांग ले। हाँ, भांटो। ताकि आज के बाद मैं ऐसा कभी नहीं करूँ गलती। हाँ। बोल। देखो दाई ददा हो, देखत हो, देखो ना बा। देखो दाई ददा हो, मैं चार समाज ला मैं माफी मांगत हंव। बिने फजर उठहूं अउ एक एक पसर मोला माखुर दुहू। तैं ह फेर ना, ओए। तैं कभू सुधरबे कि नहीं सुधरबे? कोन हबे? अरे। अरे। ए। ए भांटो, मैं मान के मैं माफी मांगत हंव। माफी मांग। देखो दाई ददा हो, जैसे मैं घर ला मोर दीदी भांटो के उजार करे हंव, ऐसे टेप के तुहू मन मत करू भैया हो। अरे होथे हर घर में झगरा, है नहीं? तेकर सेती मैं कहत हंव, आज 10 अंगरी के मैं बिनती करत हंव, आज के बाद मोला अइसन गलती भूल मत मिले, ना तुहू मोला मत मिले, मोला माफी दू भैया हो, माफी दू। बोलो भारत माता की। वाह। देख। हाँ भांटो। आज तैं अपन आप ला सुधार लेस। सुधार रे भांटो। मैं खैर तोला माफ कर देंव। हाँ भांटो। तैं हर हाँ। अच्छा सा काम कर बेटा। हाँ। तोर जिंदगी सुधर जाही। हाँ भांटो, ले पाँव परत हंव भांटो। चल खुश रहा। पाँव परत हंव दीदी। अउ मेहनत मजदूरी कर। हमन के परिवार रहेन भांटो? हमन आज चार परिवार रहेन। चार परिवार। हाँ। अब के परिवार हो गे? पाँच झन हो गे। पाँच झन हो गे। हाँ। ठीक है भांटो। तैं आज हमर परिवार में सम्मिलित हो जा। हाँ। अउ सब मिलजुल के कमाबो खाबो। पाँव के रहते पानी कंकाल नहीं है। हाँ। आज उजड़ गए तो बिल्कुल एक दिन बनही भांटो। मोर जमीन ला बेच देते, कोई बात नहीं। ये दे भांचा हे, कइसे लगथे? ए दमाद। हाँ, काय जी? बेटा, ये तोर मामा हरे। हाँ, अच्छा। है ना? हाँ। ये आज अपन गलती ले सुधारे के ते सुरदास का दादा। हाँ, हाँ, मैं मियाँ। चल, जोहार कर ले, जा। रत्ना। हाँ। दादा, अब भांची डाले भांचा तो होबे। हाँ। पापा मोला माफी देबे दादा। तोला? ओ भांचा, अरे भांचा ममा ला माफी देबे तब तो तरनतार होबे तेहा। मैं हा? नहीं, मैं हा। ममा, भांचा, मैं पाँव परत हंव। ये ले। हाँ, अब्बड़, अब्बड़ चलो, मारथो। जैसे हमर घर हा पहली रहिसे। हाँ। उसने सब हम मिलजुल के वो घर ला पुनाओ अउ मंदिर जैसे घर बनाबो। बनाबो। बेटा, आज का हो गे? अतिक हे, गलती करिस ना, गलती करिस तो सुधार भी हो सकथे। अउ बोला, ए भैया, ए कोतवाल भैया, हस का गा? भैया, तोर भरोसा में छोड़ के भैया गे रहे हंव। हाँ, ये मोर अच्छा खासा दोस्त आस। तोला बता रहे हंव भैया कि मैं अभी रायपुर जात हंव, मतलब महीना, 2 महीना, 4 महीना लग सकथे। ऐसे के हंव भैया, लेकिन आप मन भी ध्यान नहीं देव ना, मोला फोन भी नहीं करे भैया। तुम अरे। कोतवाल रह के भैया, गांव के सियान रह के। काला बताबे गा? करे कोटवारी मरे भूख, अउ गली किंजरे के भारी सुख। वो तो बात सही है भैया। इहाँ जाना है, उहाँ जाना है, उहाँ जाना है। हाँ। अब महूँ ला का हे, टाइम नहीं मिलिस तो आप मन ला फोन नहीं लगाएंव रे भाई। नहीं लगा रहे हो, कोई बात नहीं भैया। हाँ। लेकिन हमर अपन गांव में इतनी बड़ हादसा होथे, ऐसे के मालूम रहिसे आप ला। हाँ। थोड़ा सा समझा सकत रहे हो भाई, नहीं समझाए हो, कोई बात नहीं। लेकिन मोर जमीन ह पूरा बेचा गे भैया, बेच दिस मोर भाई सारा ह। सरपंच। का करबे? ओ किस्मत हे तोर। हाँ। कि तोर जमीन ला मैं ले हूँ, रखे हूँ। आप मन रखे हो? हाँ। और पर्चा पट्टा है आपके सब पास? मोर कर पूरा है। बहुत धन्यवाद। हाँ। भैया, हाँ। कतिक पैसा दे रहे हो आप मन मोला, वो पैसा मैं पूरा चुकता करहूँ भैया। ठीक है सरपंच। लौटा देते हो भैया। हाँ, हाँ। ठीक है भैया। हाँ। ले चल भैया। चल संगवारी, आज मिल गे मोर जमीन जायदाद ह। नन तो कोतवाल बेचारा ह, मोर बचपन के संगवारी तो रखे रहिसे। दूसरा होय में हड़प देतिस मोर संपत्ति ल भी। पिरीत के। जोड़े खटोली झन छूटे रे गाँव के, आ जाबे बरती पर के गाँव के। धरे खटोली झन छूटे तोर गाँव के, आ जाबे बरती पर के गाँव के। तोरे नाव भुला गे, मैं कइसे आऊँ? तोर पता ठिकाना मैं कइसे पूछाऊँ? मैं रस्ता गे हँव भुलाय रे, मैं कइसे आऊँ? मैं कइसे आऊँ? मैं रस्ता गे हँव भुलाय रे, मैं कइसे आऊँ? मैं कइसे आऊँ? तोरे नाव भुला गे, मैं कइसे आऊँ? संगवारी रे, मया बांध ले, ये पिरीत के। संगवारी रे, मया बांध ले, ये पिरीत के। भात खटोला ल खोजे रे मोर गाँव के, सुरता ल राखी रहिबे रे मया छाँव के। भात खटोला ल खोजे रे मोर गाँव के, सुरता ल राखी रहिबे रे मया छाँव के। तोरे नाव भुला गे, मैं कइसे भुलावँव? तोरे नाव ला कइसे बदल दियावँव? तोरे नाव भुला गे, मोर मुलकी गुलैकी। तोरे नाव ला जोगी, तोर खपरा छानी। मैं जात कहाँ हँव, मोला कोन बताही, मोला कोन बताही? मोर सुधि गवा गे मोला रे, मोला कोन चेताही, मोला कोन चेताही? मैं रस्ता गे हँव भुलाय रे, मोला कोन जानी, मोला कोन ले जाही? तोरे नाव भुला गे, मैं कइसे आऊँ? मोरे नाव भुला गे, मैं कइसे आऊँ? मोरे नाव भुला गे, मैं कइसे आऊँ? चल न घूम के, चल किंजर के, चल न घूम के, चल किंजर के। मोंगरा बांधे ला आबो, चल घूम के, मोंगरा बांधे ला आबो, चल घूम के, चल न घूम के, चल किंजर के, चल न घूम के, चल किंजर के। मोंगरा बांधे ला आबो, चल घूम के, मोंगरा बांधे ला आबो, चल घूम के। करके आबो दर्शन वो। चल घूम के। चल किंजर के। चल घूम के। चल किंजर के। मोंगरा बांधे ला वो आबो चल घूम के। मोंगरा बांधे ला वो आबो चल घूम के। मोंगरा बांधे हा बंधाई हे गोरी, हावे 10 ठन गेट वो। हावे 10 ठन गेट गा, हावे 10 ठन गेट गा। मोटर गाड़ी के लाइन लगे हे, अड़बड़ मनखे देखे बर वो। हावे 10 ठन गेट गा, हावे 10 ठन गेट गा। चल घूम के। चल किंजर के। चल घूम के। चल किंजर के। मोंगरा बांधे ला वो आबो चल घूम के। मोंगरा बांधे ला वो आबो चल घूम के। मोंगरा बांधे के पानी ह गोरी, नाली खेत म जावत हे। किसान भैया मन नांगर चलावत, कर्मा ददरिया गावत हे। कर्मा ददरिया गाबोन वो, कर्मा ददरिया गाबोन वो। मोंगरा बांधे के पानी ह गोरी, नाली खेत म जावत हे। किसान भैया मन गावत हे। किसान भैया मन नांगर चलावत, कर्मा ददरिया गावत हे। चल घूम के। चल किंजर के। चल घूम के। चल किंजर के। मोंगरा बांधे ला वो आबो चल घूम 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 के। मया बंधा गे रे मनमोहनी, मया बंधा गे ना। तोर लुगरा के छोर मा मोर मया बंधा गे ना। तोर लुगरा के छोर मा मोर मया बंधा गे ना। मया बंधा गे रे, मया बंधा गे ना। मया बंधा गे रे, मया बंधा गे रो। तोर लुगरा के छोर मा मोर मया बंधा गे ओ। तोर लुगरा के छोर मा मोर मया बंधा गे ओ। का करही रे जमाना रे पगली, मन ले मन मिला ले ओ, मन ले मन मिला ले। का का करही हे जमाना रे पगली, मन ले मन मिला ले वो, मन ले मन मिला ले वो। संग संगवारी ला छोड़ के, हिरदे म मोला बसा ले वो, हिरदे म मोला बसा ले वो। चंदा लुका गे रे मन मोर, चंदा लुका गे ना, चंदा लुका गे रे मन मोर, चंदा लजा गे वो। तोर जवानी ला देख के चंदा लजा गे वो, तोर जवानी ला देख के चंदा लजा गे वो। तोर सुरता आथे गा बइहा, अन पानी नइ सुहावे गा, अन पानी नइ सुहावे गा। तोर सुरता आथे गा बइहा, अन पानी नइ सुहावे गा, अन पानी नइ सुहावे गा। संग संगवारी तोर नाम लेके, जीव ला मोर जलाथे गा, जीव ला मोर जलाथे गा। संग संगवारी तोर नाम लेके, जीव ला तोर जलाथे गा, जीव ला तोर जलाथे गा। कलगी लुका गे, कलगी बना ले रे, कलगी बना ले रे, पतरी, कलगी बना ले रे। तोर पागा के छोर मा मोर कलगी बंधा ले रे, तोर पागा के छोर मा मोर कलगी बंधा ले रे। पीरित के बंधना म अइसे बंधा गेंव, मन ह मोर मोहा गे वो, मन ह मोर मोहा गे वो। पीरित के बंधना म अइसे बंधा गेंव, मन ह मोर बंधा गे वो, मन ह मोर बंधा गे वो। देखत रहेंव नजरे नजर म, अइसे मोला लागे वो, अइसे मोला लागे वो। देखत रहेंव नजरे नजर म, अइसे मोला लागे वो, अइसे मोला लागे वो। काजर बना ले रे पतरी, काजर बना ले वो, काजर बना ले रे पतरी, काजर बना ले वो। तोर आँखी के कोर मा मोर काजर बना ले वो, तोर आँखी के कोर मा मोर काजर बना ले वो, तोर आँखी के कोर मा मोर काजर बना ले वो, तोर आँखी के कोर मा मोर काजर बना ले वो, तोर आँखी के कोर मा मोर काजर बना ले वो। मटके रे आँखी मोर, लचके रे कनिया। मटके रे आँखी मोर, लचके रे कनिया। चढ़ती जवानी मोर, हो, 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 झूमे सारी दुनिया, झूमे सारी दुनिया, झूमे सारी दुनिया, झूमे सारी दुनिया। मटके रे आँखी मोर, लचके रे कनिया। मटके रे आँखी मोर, मोर। हो, झूमे सारी दुनिया, झूमे सारी दुनिया, झूमे सारी दुनिया, झूमे सारी दुनिया। तिरछी नजरिया कटार चल जावे, तिरछी नजरिया कटार चल जावे। टूरा दीवाना कहिथे, टूरा दीवाना कहिथे, जावों कइसे परिया। चढ़ती जवानी मोर। हो, झूमे सारी दुनिया, झूमे सारी दुनिया, झूमे सारी दुनिया, झूमे सारी दुनिया, झूमे सारी दुनिया। कोनो इशारा करे, कोनो मारे कोहनी के, कोनो मारे कोहनी। कोनो इशारा करे, कोनो मारे कोहनी के, कोनो मारे कोहनी। टूरा दीवाना के लागे हावे मोहनी, टूरा दीवाना के लागे हावे मोहनी। कोनो मोला बिच्छी कहिथे, कोनो मोला बिच्छी कहिथे, कोनो चुनचुनिया। चढ़ती जवानी मोर हो, हो, हो। झूमे सारी दुनिया, झूमे सारी दुनिया, झूमे सारी दुनिया, झूमे सारी दुनिया। माटी के आँखी मोर लग गे कनिया, माटी के आँखी मोर लग गे कनिया। चढ़ती जवानी मोर, ओ हो, हो, झूमे सारी दुनिया, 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 झूमे सारी दुनिया। झूमे सारी दुनिया, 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 झूमे सारी दुनिया। चलो यार, चलना चाहिए। अरे भक्तू कहाँ जाई? ए भक्तू। हेलो, कोन हा मोला चिल्लाथे? नाऊ ठाकुर हरे तइसे लगथे। ये टूरा कहाँ गे? मोला ये समझ नहीं आय भाई, बार बार चिल्लात हों तब ले। वाह। वाह, भैया। ओए, कहाँ रे? खुशी रहा, खुशी रहा, खुशी रहा। कहाँ जात हस रे? मोला पूछेगा? हाँ। मैं कहाँ जाऊंगा? तेरे ढन जात रहूं गरी खेले। अइसे का? त? मैं तोला दुनिया भर खोजत हों। अइसे का? एक काम करते रे बाबू, के दिन ले अइसने हमन हा रहे रबो, शादी बर बिहाव नहीं करबो जी। अरे हव यार। त है नहीं भाई। तुहूँ कुंवारा, महूँ कुंवारा। त? त शादी बर बिहाव करबो? हाँ। त अइसे नहीं करते का भैया? कैसे? अरे हमर ममा के दू झन टूरी हे। हाँ, हाँ। त उही मन ला करतेन का? त जाबो तब ना। अइसे? त जी। त पहिली बिहाव कर लेथन। कइसे बिहाव करबे ओमन? हाँ, दी बातचीत करबो तब शादी करबो रे भाई। अइसे? त? त चल भल जाथन। चल। सुन ना यार, मगर मोला शादी बिहाव करतेन तइसे लगथे। कइसे? अरे बिहाव कर लेथन यार पहिली। काकर? अच्छा, दूनों झन के जी। कइसे हम दूनों झन बिहाव करबे यार? अरे मोला ददा ह बताय रहिसे। कइसे? अरे बेटा हो, तुंहर नान नान में तुंहर शादी कर डरे हों अइसे कहिके। अइसे? त? तब कइसे करबो? लाल जाबो? त यार, ओकर बराती जाबो, अकट्ठा। अकट्ठा? त? त चल ना त। जा। कस रे भक्तू, हाँ। मैं तुमला पूछथों, हाँ। तुम्हर मन के बेड़ा पार कइसे होही रे बाबू? हाँ? हाँ? हमन पट ले मरबो। नहीं, वही तो कथों गा। हाँ। दू झन मोर ममा के टूरी हे कथस। हाँ। अब मैं देखथों तुम्हर बेड़ा पार कोन लगाही, मिहीच लगा सकथों। तिहीच लगाबे भैया। है नहीं भाई? लगा दादा। हाँ, हाँ। हाँ भैया। चलो। ले। हाँ, का कथे? बेड़ा पार लगाहूँ कथे। कोन हा? ये हे। अच्छा, ये टूरा, हाँ, लगथे तो। हाँ। हाँ। कोन लगाही बेड़ा पार, कोन लगाही बेड़ा पार। इहाँ लागे हवे मया के बाजार। ये सब मया के बाजार लगे हे मोर भैया। हाँ भैया, हाँ भैया। इहाँ लागे हवे मया के बाजार। कोन लगाही बेड़ा पार? इहाँ लागे हवे मया के बाजार। कोन लगाही बेड़ा पार? इहाँ लागे हवे मया के बाजार। कोन लगाही बेड़ा पार? कोन लगाही बेड़ा पार? इहाँ लागे हवे मया के बाजार। कोन लगाही बेड़ा पार? इहाँ लागे हवे मया के बाजार। कोन लगाही बेड़ा पार? अच्छा, ले पता लगाबो। सुन ना। हाँ। सबसे पहिली ना, हाँ। मैं बाजा वाले लगा के आथों। हाव। है नी? हाव, हाव, हाव। है नी? हाँ। ए, बाजा वाले भैया हो। काय जी? अरे, तुंहर बाजा खाली हे का जी? आय? तुंहर बाजा खाली हे का? हाव। हावे ना? हाव। त का रेट रखे हो? 10,000। 10,000? हाव। तुमन सस्ता के हो यार। मैं हा तुमन ला 15,000 रुपया दूहूँ। ले बन जाही। बन जाही? हाव। चल ठीक हे, तैं कन सुना के बता भला। बड़ा जोरदार हे यार तुम्हर बाजा ह गऊ। त चुलमाटी बजा रहे थे पहिली। त ठीक हे ना जी? चुलमाटी परत हे। चुलमाटी बजाबो, चुलमाटी बजाए जाबो रे भाई। है नी? ते जिहाँ अब बाजा तो लग गे हे। हाँ। अब ते जिहाँ हमला लेगबे तिहाँ जाबो गा। नाचा बाजा तो रखे हो का? हाँ। बरते जन नाचत कूदत जाहू रे भाई। हाँ, हाँ। है नी? हाँ। 15-15 हजार रुपया फोकट थोरे। हाँ, ठीक हे। मोर संगवारी घलो कहाँ चल दिस ते? ये भैया, निच्चट दलाल के हम दलाल हे गा। चलो न त जाबो। आय? जात रबो वही वहाँ। हाँ, चलो, चलो। एक्के झन माटी कोड़े बर आगे, तिहाँ ले करा तब पता नहीं हे। अरे कहाँ जे रूपलाल भैया? ए रूपलाल भैया, कहाँ चल दिस ए मन कथों? मैं चुलमाटी आ गेंव तिहाँ ले। सुनत हस गा गोवर्धन भैया, ते उठ के आ तो। कैसे जी? उठ के आ तो, मोर तेल हरदी चघात रबे। कोन ला? मोला। तोला कहाँ चघा ले गो? अरे मोर बिहाव होत हे ता जी। अरे फिर मैं सकहूँ तब? सकबे ना। एक तो नानचुन आदमी हँव रे भाई। ते कहाँ चल देथस गा? मैं चुलमाटी ला गेंव। चुलमाटी ला गेंव। बने करे। त एक काम कर, एक कर बैठ। हाँ। तोर पहिली चघात हँव मैं हा। का कर? तोर जी। मोर? हव। मोर का कर चघाबे भैया? हाँ, ते बैठ ना यार। ऐसे। हाँ। ऐसे बैठ ना जी। ऐसे बैठ। तोरे ओ जनामन, ओ तोरे ओ जनामन, काले हरदी मुरली आवता। हव। होगे ना? हाँ। त मोला पहिली नचाबे का? हव। त नचा ले त। कैसे? मोला पाके नचा न यार। दू झन यार। वाह, मैं छोटे भाई हरों नी। ऐसे? का? चल। ले। मजा ही तब तो। ले, ले, जरूर बजाओ जी। बोला। हाय, नाच डरे। नाच डरे, होगे। अब नहा खोर डरेन कथन। हाँ, चल नहा, अब नहा डरेन कथन। बरते जाथन, बरतिया। हाँ, कथन। ए, बाजे वाले हो। चलो, बरते जाबो। अब तो आ गेन। ये ममा घर जैसे लगत हे। ये तो हे। है नी? हाँ। चिल्ला, चिल्ला। अब ममा हवे कि नहीं हे तो कोन जानी? ते चिल्ला तो पहले। हाँ, ममा, ममा हवे जाय? आ जाय। हवे, हवे, हवे। ओदे घलो हरे। कते हे? ओदे, ओदे। वो बड़े ममा होही। बला ना। अही? हव। ए गोई, ए बड़े ममा। ए बड़े ममा। ए गोई। ए गोई। बड़े ममा। ए गोई। आ तो गोई। आ तो ममा। ए, ए, नी सके, नी सके। आ, आ, आ गा ममा। ले सुना ले जी। अरे, तुंहर घर बरतिया लेके आ हन। का, का? बरतिया। चवतिया? बरतिया। बरतिया? हाँ। त कब कब बात कर डारे हो तुम जी? कब कर रहे बात रे? ददा मन के हे का? ददा मन तो कहे रहिसे जी। अइसे? हाँ। त आ गे हो बरतिया जी? आ गे। त ले आओ। अउ टूरी मन कहाँ हे? टूरी मन घर में हवे। त ओमन ला भेजो ना ता। भेजत हों ना मैं। भेज, भेज। चल रे। लइका हो। हवे भेज, चल घर में कथे, घर में। जा ओटा सगा मन आहे, जा घर में कथे, चल। पानी वानी दिही फट ले रे। चल। चल बहिनी, जा लो। सगा मन आए कथे, चल पानी देबो या। ए ले सगा हो पानी। देव। ए ले गोड़ धो। पानी देथे, पानी। दो, दो, दो। अब ते हा। चल, ठीक हे भाई। हाँ। धर। तोरे काम जमत हे तइसे लगत हे। मोर हा कइसे नइ आ रे? आई जा बहिनी, एक झन ला, ओला दे काबे, पानी दे काबे या। पापड़ लेबे। खुशी रह, खुशी रह, तोर चूड़िया खलखल ले उतर जाए। ओए, यार लाइन मारथे यार, ये फोन दे रहा है। अतिक मोटी हे। कइसे दीदी, कइसे रंग रंग के गोठियाथे दई? आई का कथे? देख तो दई, मोला लाइन मारथे कथे दीदी। आई लाइन मारथे कथे, अलकरहा गोठियाथे ओ। ये दिल धर के गोठियाना। सुन ना, अब्बड़ सुंदर हे भैया, ए भैया। ओए। हाथ जोरदार हे यार। गौ। भगवान कसम देख रहे। फेर हऊ कही तब। हैं? हऊ कही तब। कही ना, मैं कहवात हों ना। हाँ, हाँ। हाँ, एती आ तो। काय? रे। भाई। ओला मती, वो बड़े वाले ला पूछ पहिली। बड़े वाले ला? ता। भैया बलाथे भौजी कहूँ। हाँ? भैया बलाथे भौजी कहूँ। हाँ। अइसे? ता। ये। सुन तो। काय? भैया बलाथे तोला। तोर भैया बलाथे? हाँ। काबर बलाथे? नहीं जानो भौजी। आई, तोर कहीं लागथे? आई? बरना बिहाव ना कहीं कुछ होथे, मन भौजी कथा। मेरे को नहीं जाना, जाना। आई, काबर बलाथे सगा? ता, ले ना जल्दी तैयारी करो। का जाबो। के? बिदा तो होथे का हो? ओकरे बाद बलाहे हमला। बिदा होगे? ता? कइसे अलकरहा गोठियाथो तुमन बिदा होगे कहिके? हमला तो हमर ददा कहीं नहीं बताए। हैं? तुमन ला देखो तो हर मारते हर चुपर के आहो बरतिया असन आथो। कइसे? वाह, बलाहे तब आहन, कइसे फोकटे फोकट आ जाबो? बलाहे तब आहो? त? आई, त हम तो का को कर नहीं जाना, दोनों बहिनी, अब बलाहे तब आथन, त हम हमर ददा ल पूछ के आथन। ए, ददा? काय हो? कस गा? हाँ। सगा हे ते मन का कथे? हाँ। बिदा होगे, चलो अइसे कहिके हमला कथे दोनों बहिनी का। ओमन पगला हे ओमन। अब एमन वहाँ तेल हरदी चुपर के आए तइसे लागथे गा। ओमन बकवास करत हे, ओमन बिदा नहीं होय बेटा। बिदा नहीं होय ना? हाँ। ले देखे, अब हमला वहाँ उल्लू बनावत हे गा। रे, एमन तो बिहाव नहीं होय कथे यार। कोन कथे? ई मना। तो नान नारी सुई कहाँ सुरता नहीं भुला जाही? हैं? सुरता भुला गे होही। नहीं। अरे हो हे, वो हो हे, हो हे, हो हे। का? बिहाव। बिहाव हो गे? का? नान, नान। नहीं होय, नहीं होय, नहीं होय। हो हे, हो हे, हो हे। नहीं होय, नहीं होय, नहीं होय। हो हे का धोता? हो हे ना? आई, त हमन नहीं जानते, नहीं जानते हैं? हमर ददा नहीं जानतिस, हमला नहीं बतातिस के? अरे, वो समय वो हे ना। तोर ददा नहीं जाने, फेर हमर ददा जानथे। जानथे। आई, ये मन नहीं जमे रे। एक काम करथन अब। हाँ। फेर मोला बड़ नियत लग गे हे। हैं? मोला हट लग गे, नियत लग गे हे। अइसे का? लगत हे गऊ। त एक काम करथन रे। अरे पहावत बिहना सुनुर सुनुर तोर। अरे सुनत हस ना? अरे पहावत बिहना सुनुर सुनुर तोर, पैरी ह सुना दे। का, का, का रे, तोरे, मोर जिया लुभाथे। का, का ओ तोरे, मोर जिया लुभागे। ह सुनाथे। हाँ। हाँ। का कहारिस हव रे, मोर जिया लुभाथे। मैं का कहों सवरंगी, मोर जिया लुभागे। मैं का कहों सवरंगी, मोर जिया लुभावे। मैं का कहों सवरंगी, मोर जिया लुभावे। या, कस या, बरना बिहाव नाचत हस, आय, अब असने उढ़रिया धर के तोला भगा के लेग जाही, हाँ, ददा तोला का कही, गारी दिही नहीं। कइसे लेके जाही दीदी, मैं तो नइ जांव दाई। मोला जाय ल लगही। ओए, हम किधर जाथन, पर जान नहीं ना। ओए! सुनने घलो नहीं। एक काम करथन। का काम करथन? बइगा करा जाथन। बइगा करा? हव। चल। अब बइगा ल धकला के मोहनी बनाबो तब जमही। मोहनी पूठा। त रे। चल त। चल। चल तो भैया। चिल्ला तो बइगा ला। बइगा। ए बइगा महाराज आ जा। अरे, अरे, अब आथे, आथे, आथे। ए बस्तर के बइगा ए गा, रेंगत रेंगत आत होही बिचारा बपरा ह। अतिक जाले पहुंचे नहीं हे। मैं ह बोकरा ओकरा घलो व्यवस्था कर रहे हूं, मगर एकर अभी तक पता नहीं हे। एक झन खा खोई दूं, मोर दिमाग खराब हो गे। बजाओ भैया बजाओ, आही आही, चिंता मत करो। कहाँ से आओ तू? ओ बजा, ओ बजा। चल। झूपत आवे दाई मोर अंगना ओ, झूपत झूपत आवे दाई मोर अंगना। झूपत आवे दाई मोर अंगना ओ, झूपत झूपत आवे दाई मोर अंगना ओ, झूपत झूपत आवे दाई मोर अंगना। आगे, आगे। बइगा महाराज, बइगा महाराज, बइगा महाराज। हाँ। हमन सब मांग ला पूरा करबो, मगर बात एक ठन बइगा महाराज, एक आध ठन एहल देव तो एम्बुलेंस ला। ए दे, दे, दे। काबर मोला सुरता करे रे? का करबे बइगा महाराज? ओए। अरे हमर बर बिहाव बचपन में हमर ददा ह कर डरे हे। का होगे? बचपन में करे रहिसे, अब अभी जाथन नाने बर, ते का करबे, मारपीट के निकाल दे हे। तुंहर सन प्यार बिहाव नी होय कहिके हमला मार देथे, हमला नानबो त मोहनी पुठा बना देबे का? अरे, मोर बैगिन ह रे। हैं? मोर बैगिन ह काय दूसरा डौका धर के भागिस। बैगिन ह? मोर रे बेटा। तोर बैगिन दूसरा सन भगा गे? मैं एके झन काय होयन रे। त एके झन से, एके झन होय। एके झन बनाना महाराज। तुमन माता सेवा लगाए रे काय रे? हैं? मोला दाई ह मोर में चघिस रे। हाँ, हाँ। ओ कूदेन हमन ह बस्तर ले। ओ कहाँ कूदे रहा? बस्तर के डोंगरी ले कूदेन रे। बस्तर के? बेटा। हाँ। ए कोन गाँव हे रे? ये हाँ। बटरेल। बटरेल। बटरेल के डोंगरी में उतरे हन रे। हाँ। हो बेटा, तोहर काय समस्या हावे काय रे? समस्या हावे ना महाराज। काय समस्या रे बेटा? समस्या हे हमला टूरी के। टूरी के? हव। त कस रे टूरा हो? हाँ। त टूरी नी होथे काय रे, लइका नी होथे? नहीं, नहीं। बाई बनाबो कर। अरे नी आथे हमर बा। हाँ? टूरी मन ला हमर बा नी आवत हे। अरे मैं का सोचत रहेंव रे, काय सब मन ह टूरा टूरा मांगथे। हाँ। त तुम ला काय टूरी होतिस तुंहर बाई मन ला? अब वैसे नहीं, वैसे नहीं। मैं लोग लइका नी देंव रे बाबू। हम मोहनी करे बर। मोहनी करे बा। हव। बता, ये का कहिथे? तुमन काय, तुमला टूरी मन काय मारिन हे? मारिन हे। अउ तुमला काय निकालिस रे? हाँ, सब तीनों झन ला निकालिस। तब ओकर बर काय मोहनी करहूँ? हाँ, मोहनी करबो। देखो रे बाबू। हाँ। मोला काय खर्चा लागथे रे? खर्चा? सब बोल देबो। ओए। सब पूरी बाचा, करबो। बाचा ला लाए रे। हाँ। मैं काय देखथों रे? हाँ। तुम्हर काम काय जमही के नी जमही? हाँ। देख ना। तुम्हर काम रे, तुम्हर काम जम गे। फत्ते जमही बेटा। हव, त मोहनी मैं काय अभी देखेन ना। हाँ। ते दोनों झन के का एक के झन घलो आही रे? नहीं, नहीं, अलग अलग। नहीं, नहीं, अलग अलग। एकर बा अलग, मोर बा अलग। तुम्हर काय किस्मत में काय देखथन नहीं रे? हाँ। ते काय ये तो दोनों झन भाई एक के झन आही ऐसे। मोला दिखथे काय रे? दू झन एक के झन भाई। दोनों झन बा एक के झन। हाँ, हाँ, हाँ। दिखत हे मोला। एक के झन दोनों झन भाई। हाँ, ओसने काय मोला दिखथे। नहीं, ओला हटा, ओला काय कटाव करे लगथे बेटा। हाँ, तो ओकर बर खर्चा लागही रे। हाँ, देबो ना। ओए। देबो, देबो। का खर्चा लागथे जानथो? तो बताबे त अपना। वो मोला काय रे? हाँ? एक ठन घेटी पीला लागथे काय? घेटी पीला? हाँ। घेटी काला कथे? नहीं जानो काय रे? हाँ, हाँ। अरे वही रे, उतारू थोथना वाले रे। अच्छा, समझे, जाने, बढ़िया, बढ़िया। हाँ, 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 हाँ। वो काय लागही रे बेटा? हाँ, देबो, देबो। हाँ। हाँ। अउ काय कटाव करे बर काय मोला ना? हाँ। अंडा लागथे रे बेटा। अंडा? अंडा? हाँ। के ठन लगही? ओमे का एक आध दर्जन काय लागही रे। अरे, बहुत देबो। करबो, करबो। हाँ, हाँ। पूजे ला लगथे। हाँ, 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 हाँ। आजकल हमन काय लींबू में हमन कटाव नहीं करा। हाँ, हाँ। मैं आजकल अंडा में करता हूँ बेटा। चल मोहनी बना। है नी? हाँ। 5000 रुपया लागही रे बेटा। 5000? हाँ। देबो। पक्का दे। हाँ, अरे, देबो, पक्का देबो। मोर मंत्र हे। हाँ। आज ले फैल नहीं परे हे। हाँ। जे हा खाइस, हाँ। ते तुहर बर आइस। आइस, जे हा खाइस, ते हा आइस। आइस बेटा। कोई बात नहीं। हाँ। फिर बेटा। हाँ। फिर देखो। हाँ। मैं मोहनी करे बर कर दिहूँ। हाँ, हाँ। फिर कहीं होय खाही ना, हाँ। ते तुहर बर बिल्कुल आही बेटा। कहीं चाय खाई ते आ जाही। कुतरी मुतरी ले बचा के। अरे, लफड़ा पड़ी। त हमन राखत रबो रे। ओला काय राखत रबो। हाँ। ओला काय खान देव। हाँ। ते तुम्हर मन के पीछू नहीं छोड़े रे बेटा। ऐसे ना? हाँ बेटा। हम खान नहीं दे। ठीक है बेटा। हाँ। ये दे ले काय मैं बना के रख देता हूँ। का सन मिला के देना है बाबा? का सन मिला के देना है? चल, चल। ए बाबा, अरे संसारगढ़ वाले तब बाबा मनता। ए पाटन ता जोगीराव मनता। सूर्या पाटता देवी मनती। ए दिन खाइन, बिल्कुल खाइस ते आइस। ए टूरा मन के काम ल काय जल्दी बना दे दाई। हाँ। ओ बाप परत। ले बेटा रे, हाँ। मैं जाथों रे, मोर खर्चा ला काय देव ना रे। हाँ। हाँ। ए, एक कन उठाव तो रे, मोला काय रे, उठे बा मुश्किल होथे रे। हमर काय उठो ना रे। हमर पागी पटका काय रे, ठिकाना घलो के नहीं रहे काय। ए नान नान रे, ए डहार रे, कपड़ा मन हे, ए डाल तो बेटे, ए डहा काय उघरा होय। एला का में मिलाबो काय? ओए। एला। एला? हाँ? एला असरे रहन देव रे बेटा काय। हाँ। असरे रहन देव सर। वो टूरी मन ह कते करा काय आथे रे? ईज बले जाथे, ईज बले आथे जाथे। ऐसे हो। हाँ, त वही रास्ता में रहन देव बेटा। एला? एला खाही रे बेटा। ते तुहर बर बिल्कुल आही। हाँ। मैं जाथों रे, मैं जाथों। हाँ। अब मोला भी काय वहाँ। हाँ, जा। ठीक है। रे। हैं? अब्बड़ काय पिराथे। पिराथे? ए सखरी काय अब्बड़ लगथे रे। ओहो। मैं ते कह रथों का रे बेटा। ई डहान हे, ई डहान, ई डहान। सियान होएन रे, अभी जादा झुपे हो, हो, हो। हो बेटा। ई बोले जा। हो। अउ समय पड़ही त बुलाबो बैगा महाराज। समय पड़ही त बुलाबोन। ओए। समय पड़ही त बुलाबोन कथों। हो, हो। हो, बनही ना? हो। हाँ। मैं ते करा काय रथों अरे, रे? अरे, अरे। मैं करा रथों। कते करा? ई करा। ए! ओए। वो हमर बहिनी के ला देख, नहीं तो वही जमाए मती फेर। नहीं, अच्छा, रे बोना है। हाँ? तो पते रह रहा। ता वो टूरी लड़की हे। तो ये पर तेरा पर मेरा सोता। हाँ, चल। हाँ। हाँ, बने देखबे, नहीं तो वही खाही त बड़ा लाफत हो जाही। हाँ, देखते रहो ना। हाँ। चल देखबे रे, बने रे। आवत हे भैया, आवत हे। हाँ, आवत हे, आवत हे, आवत हे। हो। चल या। चुप्पे रहा। पाई दे करा उच मने, उच मने। ओ। मार बोरिंग के पानी ला भर लेबो बहिनी, आ भर के लेग जाबो या, एक गगरी। ले बहिनी, धर या। चल या। आई, या। सुनत हस या? ए राधिका, वहा दे काय माड़े हे या बोरिंग के बाजू म। आई मोला तो वहा मिठाई असन लागथे, सफेद सफेद लागथे, चमचम मिठाई असन लागथे या। आई आ भला या। आई चमचम मिठाई माड़े हे या राधिका। चमचम मिठाई माड़े हे। आई खातेन का या? हाँ, खाबो? डार बहिनी, कोन जनी आजकल के दिन हे, हैं? बिहने बिहने ले माड़े मिठाई हा, कौआ कुकुर कहीं नहीं खा हे। जमत हे, जमत हे। हाँ, हाँ, हाँ। अउ हमन दूनों बहिनी कोई खा देबो, हैं? अउ कहीं होगे कहीं नहीं, तहन हमर घर ददा हमन ला नंगत ठठा डारही। त कइसे करबो या? तेकर ले नी खान बहिनी, माड़े रहन दे, कोई खाए कहीं करे। चल बहिनी, हम पानी धर के घर में चल देबो या। चल या, लचकदार कनिहा, जाओ। ले बहिनी, उतार या। नी खाय रे। खा डरिन, खा डरिन। नी खाय। ओए, देख तो हवे। अब कइसे करबो? अउ वही, अउ अउ वही, अउ वही, अउ वही, अउ वही। आवत हे भैया, आवत हे। हाँ, आवत हे, आवत हे। कैसे? सुन ना। हाँ? मोला बेइज्जती घलो लगत हे। कैसे? मेकअप रूम में जाके देखबे तब तोला समझ आही। कैसे होगे? हम आज अभी 3-4 दिन अउ बचे हे कार्यक्रम ला। हाँ। मगर जाके देख तिही ह। काबर? सीरियस हो गे। कोन रे? हमर बहिनी हे गा। ऐसे? सीरियस हे। ऐसे? नहीं आ सकत हे। ए बैगा महाराज ला ऊपर आप पूछ रहे। हेलो, हेलो, हमन जो कॉमिक निकाले रहेन, कॉमिक ला नहीं कर पान, काबर कि कॉमिक करैया के तबीयत खराब हो गई हे, वो बोल नहीं सकत हे, वो चल नहीं सकत हे। सत्य अहिंसा न्याय धर्म, भारत भूमि बलवान की, आजादी बर्बाद न होने देंगे हिंदुस्तान। वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे।